काफिर कहते थे, गुरु वाले, दूसरे गुरु वाले खुदा कहते थे। वह दोनों एक्सट्रीमिस्ट हो गए, दोस्ती में दुश्मनी, तो तब उनके रिएक्शन में वही लफ्ज सुन्नी की इजाद हुई। अब क्या डिफरेंस है? मुसलमान वो भी अपने कहते हैं जो हज़रत को काफिर कहते हैं, मुसलमान वो भी अपने कहते हैं जो हज़रत खुदा कहते हैं, और वो भी अपने को मुसलमान कहते हैं जो हज़रत को अपना खलीफा इमाम मानते हैं, जैसे हमारा। अब डिफरेंस अब हम कैसे पहचाने जाए इस मिक्स एटमॉस्फियर में? यानी खारजी भी अपने को मुसलमान कहें, राफजी भी अपने को मुसलमान कहें, और हम भी अपने को मुसलमान कहें, तो हम पहचाने कैसे जाएंगे? महल्ला सुन्नी जाता उस जमाने में अहले सुन्नत है, अहले सुन्नत और जमात, अहले सुन्नत और जमात तरफ बड़ा दर्ज पड़ा, क्योंकि खारजी और राफजी जुमा जमात के कायदे हैं। सुन्नत के बजाय कुरान से ही सुनना, हदीस से नहीं। तो जो हदीस वाला था उसने अपने को अहले सुन्नत, और चूंकि एक जमात है हम लोग, जमात के बाहर नहीं, इसे बल जमात, और उन लोगों के यहाँ जमात नहीं, राफजी जमात नहीं, नमाज अकेले के लिए पढ़ता, जमात नहीं, बल जमात की नहीं, जमात के पावन जो बड़ा बड़ा तो ये सुन्नी कर दिया। पहले सुन्नत माने सुन्नत वाला यानी सुन्नी, शार्ट सुन्नी चला, सुन्नी के मुकाबले में जिंदा फिर वो सब खत्म हो गए, खारजी दब गए, जीजी दब गए, मुतज़िली दब गए, एक फिरका चला आया शिया, उसने भी अपने को मुसलमान कहना छोड़ दिया शिया, वो भी अपने एडमिट किया कि हम शिया, और हमने एडमिट कर दिया कि हम सुन्नी, बकिया मुसलमान दो हिस्सों में बचे। वैसे शियों की कई ब्रांचेज, 82 ब्रांचेज, लेकिन वो बेस उनका जो है, बेसिक आइडियोलॉजी जो होती है वो शिया, मतलब लीडरशिप का इख्तिलाफ, वो उनको फॉलो करते हैं, ऐसा उनके पीर उन्हीं के नाम से वो मशहूर होते चले गए, शत्ताकिया और मुसैया और सबाइया, इमामिया और जाफरिया वाले। मगर ये सब बेसिक फंडामेंटल्स जो हैं, फंडामेंटल्स जो है वो शिया है, उनके जितने भी किस्म है, जैसे आगा खानी, यानी शियों से इनका बेसिक डिफरेंस है। भाई अगर मुसाफर ना करिए आगे बैठ जाइए, बात में डिस्टर्बेंस या सुन्नी दो लफ्ज़ है। इंडिया के अंदर जो पेनल कोड बना है मुस्लिम पर्सनल लॉ, ये मोहम्मद लॉ जो अंग्रेजों ने बनाया था, वो यही शिया लॉ और सुन्ना लॉ, तीसरा लॉ नहीं। क्यों? ये भी आगा खानी भी उसमें जाकर के जम हो गए, और सब इसी में एडजस्ट अपने को करते हैं। ऐसे सुन्नियों में हनफी शाफई मालिकी, मगर हनफी शाफई मालिकी के फंडामेंटल पर अकीदा, नजरिया, स्कूल ऑफ थॉट, विचारधारा पर एक इसमें डिफरेंस नहीं, और ऐसे बांधे कि ऐसे बांधे, मतलब वो स्टाइल ऑफ प्रेयर में फर्क है, मगर प्रेयर में नहीं। बाकी वो सलाद से झगड़ा नहीं, नमाज फर्ज ही नहीं करते, इसके तरफ नहीं, कैसे पढ़ने पड़ते, वो माइनर बातें हैं। किसी ने यह हदीस सुनी तो उसने वो घूम दिया, किसी सामने दूसरी हदीस सुनी, ऐसा किसी सामने सहाबी का तेल। अब एक वक्त हुआ आता है कि एक साहब पैदा होते हैं नजद में, मोहम्मद बिन अब्दुल्लाह। इनसे पहले एक और आलिम पैदा हुए थे जिनका नाम है इब्न तैमिया। इब्न तैमिया ने कुछ किताबें लिखी और उसमें रस्मों की इस्लाह, मुसलमानों में कुछ बेहुदा रस्म है, उसकी इस्लाह होनी चाहिए, ये शिर्क है, ये बिदअत। खैर वो किताब लिख करके चले गए, ऐसे ही चले गए जैसे फॉरवर्ड मार्क्स दास कैपिटल लिख के चला गया, मगर हुकूमत पर बना नहीं सका, लेनिन ये भी चले गए। लेकिन स्टालिन ने तलवार की जोर से कम्युनिज्म नाफिज कर दिया। दास कैपिटल को रशा के अंदर तलवार की जोर से बंदूक की नली पर स्टालिन ने ये काम किया। इब्न तैमिया लिख के चले गए, लेकिन उनका ये उनकी इस्लाहात, उन्होंने जो ये सोसाइटी का करेक्शन किया था, अपने तौर से जो करेक्शन किया था, वो दुनिया के किसी हिस्से पर नाफिज नहीं हुआ। तो मोहम्मद बिन अब्दुल वहाब इन्होंने तलवार की जोर से मक्के और मदीने पर हमला किया, हमला करके उसे जीत लिया। जीतने के बाद वहाँ मज़ारात साहबे करम को तोड़वा दिया,
तोड़वाने के बाद कब्रों को बराबर कर दिया। ट्रैक्टर को सस्ता नहीं, मतलब कि चलाई तो फावड़े से उसको खुदवा के बराबर कर दिया। सारे मदारात बराबर हो गए। सब तुर्कियों की, तो वही बैठ जाइए, तुर्कियों की हुकूमत थी। तुर्कियों ने यहाँ, तुर्कियों के ही मातहत मिस्र था, ये शाम वगैरह सब दौलत उस्मानिया तुर्क हुकूमत के तहत थी। तो इसमें मिस्र के गवर्नर मोहम्मद अली पाशा को ऑर्डर दिया, सुल्तान अब्दुल मजीद कि तुम हमला करो। मोहम्मद बिन अब्दुल वहाब पे उन्होंने हमला किया, तो उन्होंने मोहम्मद बिन अब्दुल वहाब को मारा, उसके सारे लश्कर को खत्म कर दिया। फिर मज़ारात बनवाई गई। फिर जब मज़ारात बनवाई गई तो इसमें एक किताब और लिख डाली। ये तो बंदूक से इनकलाब लाया जी। ताइफ में कत्लेआम हुआ, मदीने मुनव्वरा में हज़रत उस्मान ज़ुन्नूरैन का रोज़ा तोड़ा गया, कब्र तोड़ी गई, अहले बैत की कब्र तोड़ी गई, सहाबा किराम की कब्र तोड़ी गई। और एक किताब जिसमें की बनाओ किताब तौहीद, उसके अंदर कब्र पे जाना बुत परस्ती, मज़ारात पे हाजिरी बुत परस्ती, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का रोज़े मुबारक का सबसे बड़ा बुत सलाम अकबर, इस तरह के अल्फाज किए। इसमें फैजान बरपा। कुरान में जो आयतें बुतों के ताल्लुक से है ना, कि बुतों के पास मत जाओ, बुतों की परस्ती मत करो, उसमें सब कहा इससे औलिया अल्लाह और अंबिया किराम मुराद है, यानी अंबिया किराम के पास मत जाओ। यानी जो हाँ जो बुत से करने को मना किया है, क्योंकि कुरान बुत परस्तों की इस्लाह के लिए आया था ना। अरब में मुशरिकीन जो थे बुत परस्ती करते थे, उनके करेक्शन के लिए आया था, तो उनके बुतों की जा बजा कुरान ने आजिज़ व मजबूर बताया कि तेरे बुत तो मजबूर है, आजिज़। कुरान ने जा बजा इस बात को कहा है कि तेरे बुत में ताकत है। तो कहते हैं कि वो उसमें कहीं दूनिल्लाह है, कहीं गैरुल्लाह है, कहीं लफ्ज़ उसमें आया है तागूत का लफ्ज़ है, तागूत। तो ये सब उन्होंने नबियों पर फिट किया है कि नबी तागूत है, नबी है। ये अभी इख्तिलाफ की बात होगी। तो काफिरों से जब हम बात करेंगे कि तुम जो तौहीन करते हो, तुम इब्नुल्लाह क्यों कहते हो, तुमसे हज़रत ईसा अलैहिस्सलाम की तौहीन नहीं करेंगे, बल्कि बस वो जो ईसाइयों के जहन में ईसा है उनकी करेक्शन करेंगे। ओरिजिनल में जो ईसा है उनकी हम तौहीन नहीं करेंगे, बिकॉज ही इज होली प्रॉफिट ऑफ इस्लाम, वो भी इस्लाम के पैगंबर है ना। तो जो ईसाइयों के जहन में ईसा गढ़ गए हैं, उस गढ़े हुए ईसा की तो हम इस्लाह करेंगे, लेकिन जो एक्चुअली ईसा हैं उनका हम उंगली नहीं उठाएंगे। तो लातो मुनाफ के खिलाफ जो आयतें थी उसका औलिया अंबिया को फिट करने की क्या जरूरत थी? ये किताब तौहीद ने की। किसने किया? मोहम्मद बिन अब्दुल वहाब ने। तो अब जो उस आइडियोलॉजी को मान लेता है उसको असलन वहाबी कहते हैं। ये वहाबी लफ्ज चला क्यों, कहाँ से, वो मैं थोड़ा सा हिस्ट्री की तरफ आपको ले गया। अभी मैं प्रेजेंट मौजूदा जमाने में लाता हूँ आपको जल्दी से, लेकिन ये वहाबी लफ्ज गढ़ा कैसे, बना कहाँ, उसकी थोड़ी सी हिस्ट्री आपको मालूम है। हाँ, उसके बाद फिर आपने 40 साल पहले, सिर्फ 40, आज से 40 साल पहले, यानी जब मोहम्मद बिन अब्दुल वहाब का खिलाफमा हो गया तो कम से कम 100 बरस तक फिर सुन्नियों की वहां हुकूमत थी। मोहम्मद अली पाशा ये आखिर दम तक, आज से 40 साल पहले अब्दुल अजीज ने फिर नजद से शुरू और उन्होंने फिर मक्का मदीना पर हमला किया, और मोहम्मद बिन अब्दुल वहाब ने जो मज़ारात तोड़वाई थी फिर उन्होंने तोड़ा अपने। और दुनिया इस्लाम के जो सबसे बड़े हमदर्द सियासी तौर पर समझे जाते हैं, शाह फैसल, जिनको कत्ल किया गया है, इन्हीं की क़यादत और इन्हीं की सरदारी और सरबराही में, यानी उस यूनिट के यही सिपह सालार थे जिस यूनिट ने फावड़े से हज़रत आयशा सिद्दीक़ा के मज़ार को खोदा है। हज़रत फ़ातिमा ज़ोहरा की आज भी जाकर के उस खुदे हुए मज़ार को आप देख सकते हैं, कोई उसके अंदर करेक्शन नहीं किया गया, बिल्कुल सेम कर दिया गया। क्या शरीयत इस्लामिया में मज़ारात को ज़मीन पर बराबर करने का हुक्म है? बहरहाल दैट इज अनदर थिंग। तो एक सिर्फ रसूल का गुंबद रह गया और मदीने में 3 कब्रें बची हैं, एक रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सिद्दीक़ अकबर, फारूक आज़म, 60,000 साहब कराम के कब्रों पर फावड़े जिस वक्त चले होंगे, मोमिन तो बड़ी बात है, अगर काफिर भी दूर से देखता तो बहल जाता। ईसाई भी दूर से देखता, बस वहाँ ईसाई नहीं जा सकता हरम में, लेकिन हम यही अगर कब्र खोदें, यहाँ गवर्नमेंट को रोक देंगे। तो वो एक ज़हन तो वही था ना जो कर गुजरे थे माजी में, कुछ लोग उन्होंने उसका यादा किया। अब 40 साल से कोई दूसरी हुकूमत नहीं आई, इनकी आई, तो इसको भी वहाबी हुकूमत उसी बुनियाद पर हम ख्याल होने की वजह से कहा जाता है।
لیکن جب وہابیت ہندوستان میں گئی تو تھوڑا ڈیولپڈ ہو گئی. اب ہندوستان میں صرف وہابی نہیں ہے، ہندوستان میں اور غالباً پاکستان میں بھی اب صرف وہابی نہیں. ایک لفظ اور بڑھ گیا، دیوبندی. وہ آپ نے نہیں مجھ سے پوچھا. عرب میں زیادہ تر وہابی ہیں، اور عرب کے علاوہ باہر زیادہ تر دیوبندی ہیں، وہابی نہیں. یعنی وہابی پلس دیوبندی اکول ٹو اب کچھ اور نام رکھنا پڑے گا. یعنی مطلب دو صفتیں ہو گیا. دیوبندی کیا ہو گیا؟ وہابی کی دو قسمیں تھیں. ایک تو جی مزارات کو ختم ہونا برا سمجھتا تھا، کہتا تھا اصلاح ذہن کی ہونی چاہیے. قبر کوئی زمین سے بہت اونچی ہے جو خلاف سنت ہے، اس کو اتنی ہی نیچی کرو جتنی مطابق سنت. تو کھود دینا تو گناہ. قبر کھودنا تو قبر پہ بیٹھنا حرام ہے، حرام ہے نا. عام مومن کی قبر پہ بیٹھنا حرام ہے، اذیت ہوگی اس سے. اس پر آگ جلانا حرام ہے، اس پر پیر رکھنا حرام ہے. اور کھودنے میں جب آپ یہاں قبر کھود رہے ہو تو آگے والی کھودنا ہے تو گزروں کی قبر ہی پر دینا. اور جس جنت البقیع میں 40,000 صحابہ کرام دفن ہو اور سب کو کھودنا ہے تو کتنے صحابہ کی چھاتی پر سے قدم گزرے ہوں گے. اور یہ گزرنے والے اللہ رسول کے نام پر گزر رہے ہیں تو دین بدل رہے ہیں کہ نہیں، تحریف کر رہے ہیں کہ نہیں دین میں. ان صحابہ کی مقدس لاشوں پر اگر تم گزر گئے تو پھر کفار قریش میں اور جناب میں فرق کیا رہا؟ وہ زندہ صحابہ کو کہ چھاتی پر سے گزرے. آپ لیٹے ہوئے صحابہ زندہ تو آج بھی ہم مانتے ہیں، لیکن صحابہ کرام اگر زندہ نہیں تو ہم اور آپ اللہ کا نام لے کے کب زندہ رہیں گے؟ ان کا ایمان تو ہم سے بہت زیادہ مضبوط ہے. ان میں شہدائے احد اور شہدائے بدر جن کی حیات پر قرآن کی آیت دلیل. جب شہیدوں کی لاشوں پر تھے آپ، اور کون سے شہید؟ بدر و حنین کے شہید. اور ان کے یہاں سے سنیوں وہابیت سے ہیٹ پیدا ہوئی. یہ ان کا یہ عمل، کیونکہ نظریے کو تو لوگ جانتے نہیں. ابھی آپ کا عمل پہلے دکھائی پڑ جاتا ہے نا. آپ کے ہاتھ میں زخم ہے، یہ ہم نے پہلے دیکھ لیا. دل میں زخم ہے، نہیں دیکھ پائیں گے جلدی جب تک آپ کا ہوگی نہیں. تو زخمی دل کو جاننا اتنا یعنی اندرونی بات جاننا ذرا مشکل کام ہوتا ہے، لیکن جو ظاہر ہے وہ تو بہت کلیئر ہو جاتا ہے. تو ان کا اندرونی وہ تو علماء جانتے تھے. کتاب التوحید میں کیا لکھا ہے انہوں نے، خدا کے بارے میں کیا نظریہ، رسول کی کہاں کہاں انہوں نے توہین کی ہے. یہ عصا محمد سے بہتر ہے، یہ سینٹینس کہنا کیسا. کسی نے پوچھا وجہ کیا کہا؟ اس عصا سے، عصا مانے ڈنڈا، یہ ڈنڈا محمد سے بہتر ہے. کیوں بہتر ہے؟ اس لیے بہتر ہے کہ اس سے ہم بیل ہنکا لیتے ہیں، گائے چلا لیتے ہیں، آدمی کو مار لیتے ہیں، کتے بھگا دیتے ہیں، کوئی حملہ کرے تو ڈیفینس بھی کر لیتے ہیں. محمد سے کیا کر لیتے ہیں؟ کئی بکری بھاگے گی. دس اسٹک از بیٹر دین اونلی پروفٹ. تو اب اس طرح کی دلیلیں دے دینا. اب یہ سب کتاب التوحید جو پڑھے گا، یہ سب خیالات پڑھے گا تو اوب جائے گا. اب مسئلہ ہی چلیں لیٹ اٹ گو ان ہیل. وہ ایک آدمی تھا اس طرح کا، ہوا پھر نہیں ہوا، ختم ہو گیا، تاریخ نے اسے مٹا دیا. آج کیا لگ رہا؟ تو یہ بابو جب یہ وہابیت یعنی یہ مینٹلٹی آپ سمجھ رہے ہیں نا، حکومت کرنا اور مذہب کے نام پہ، حکومت کرنا مذہب کے نام پہ، اور کچھ باتیں رسم وغیرہ کو شرک و بدعت. ان کے دو پروگرام ہیں، حکومت کرو ٹھاک، حکومت دوسرا نہ لینے پائے، اور دوسرے مذہب کے نام پر کرو، اور تیسرے شرک و بدعت کو بنیاد بناؤ، مسلمانوں کو مشرک قرار دو. جب تک مسلمانوں کو مشرک نہیں قرار دو گے تب تک نہ کلمہ پڑھا سکتے ہو نہ اسلام کی دعوت دے سکتے ہو. اصلاح تو کر سکتے ہو. میں اگر آپ کو مسلمان مانتا ہوں، سب کچھ آپ میں خامیاں ہیں، تو میں آپ کو اسلام کی دعوت نہیں دوں گا، میں آپ کو عمل کی دعوت دوں گا. اسلام کی دعوت یہودی کو دی جائے گی، اسلام کی دعوت ہندو کو دی جائے گی، اسلام کی دعوت عیسائی کو دی جائے گی. مسلمان کو عمل کی دعوت دی جائے گی، ایمان کی دعوت نہیں دی جائے گی، کلمے کی دعوت نہیں دی جائے گی. کلمے کی دعوت کفار کو، اور نماز روزے کی دعوت مومنین کو. تو چونکہ یہ ہم کو سمجھتے ہیں مشرک، اور عام مسلمانوں کو مشرک سمجھتے ہیں، اور مشرک کے لیے ایمان کی دعوت ضروری ہے ورنہ نماز اس کی بیکار. اسی لیے انہوں نے تبلیغ میں کلمہ پڑھانا بھی لازمی قرار دیا کہ ہر مسجد میں جا کر یہ کلمہ پڑھاتے ہیں تاکہ یہ جو مشرکین ہیں یہ مومنین ہو جائیں. یہ جو مشرک لوگ آباد ہیں، عبداللہ نام کا مشرک، عبد الرحمن نام کا مشرک، محمد سلیم نام کا مشرک، فتیح الرحمان نام کا مشرک، سب مشرک. انہیں کلمہ بنا کے مومن بناؤ، پھر نماز پڑھاؤ. اسی لیے گرجاؤں میں، چرچوں میں اور گردواروں میں کوئی اذان دینے والا، کلمہ پڑھانے والا نہیں جاتا. نہ ہم جاتے ہیں، نہ آپ جاتے ہیں، نہیں جاتے. میں سب کو کہہ رہا ہوں
کیوں؟ انرجی ہم نے ویسٹ کی غلط جگہ پر. ہم کلمہ پڑھانے کی انرجی مسلمانوں پہ لگا رہے ہیں، یہ غلطی کر رہے ہیں. مسلمانوں کو نمازی بناؤ، ایماندار بناؤ، سچا بناؤ، شراب چھڑاؤ، جوا چھڑاؤ، عیاشی چھڑاؤ، یہ تو کریکشن ہوا. اور عیسائیوں کو کلمہ پڑھاؤ، یہودیوں کو دعوت اسلامی، توحید کی دعوت، رسالت کی دعوت مسلمان کے لیے نہیں ہے. توحید و رسالت کی دعوت مسلمان کے لیے تو احکام بتاؤ، شریعت نے کیا حکم دیا، کیا منع کیا. تو ہم نے انرجی اس طرف ویسٹ کر دی. کیوں ہم؟ اچھا وہ ایسا کیوں کرتے ہیں؟ کیونکہ ان کے نزدیک ہم مسلمان ہی نہیں، تو کلمہ پڑھائیں گے نا. جب ہم ان کے نزدیک مسلمان نہیں ہیں تو مجبور ہیں کہ وہ ہمیں پہلے کلمہ پڑھائیں. اب بہانہ کچھ بنا لیں کہ ہم آپ کا کلمہ صحیح کرنا چاہیے، آپ کو کلمہ کو پروناؤنس کرنا چاہیے، پروننسیشن آپ کا صحیح ہے کہ نہیں، تلفظ صحیح ہے کہ نہیں، اچارن آپ کا صحیح ہے کہ نہیں، کچھ بھی بہانہ بنا لیں، لیکن وہ نیت ان کی ہے کہ اس کو جب تک کلمہ نہیں پڑھائیں گے مسلمان نہیں بنے گا. یہ مسلمان نہیں بنے گا تو اس کی نمازیں بیکار ہوگی. اب یہ ذہن ہندوستان میں شاہ ولی اللہ محدث دہلوی کے بعد ایک صاحب پیدا ہوئے ہیں، شاہ اسماعیل دہلوی. کتاب التوحید کا اردو میں انہوں نے ایک چربا نکالا ہے، جسٹ کتاب التوحید ہے، جس کا نام ہے تقویۃ الایمان آج بھی دیوبند سے چھپی ہوئی، آپ کو ہر جگہ اویلیبل ہے، آسانی سے مل سکتی ہے. اب میں نے کیا کہا کہ وہابیوں میں دو ہو گیا تھا، ایک تو ان کی ان جارحانہ اقدامات سے نفرت. ایسا ہی وہابی ہمارے نزدیک زیادہ برے نہیں تھے. اور ایک تو وہ تھا جو تشدد آ کر کے نبی کی توہین دینے، ایسا میرا بہتر، بہت زیادہ انتہا پسندی ہو گئی نا، تو وہ ہمارے نزدیک بھی برے. لیکن یہ دو میں سے کوئی نہیں انڈیا میں پہنچا. تو انہوں نے حکومت کرنے کے بعد عبدالعزیز کے بعد سعود جب آیا تو اس نے یہ اصلاحات شروع کی کہ جو اس رسمیں ہیں، عرس ہے، میلاد ہے، فاتحہ، چادر گاگر، یہ سب بدعت ہے، شرک ہے، بند ہونا چاہیے. اب یہ پروپیگنڈے کے لیے ہندوستان میں گیا. اس کے ساتھ ساتھ ایک بات اور ہو گئی. ہمارے یہاں سہارنپور ضلع میں تھانہ بھون کی گرمی خلافت کمیٹی کی رپورٹ وغیرہ آپ پڑھیے نا، محمد علی، شوکت علی کے بیانات وغیرہ، جو سیاسی لوگ ہیں تو یہی کبرا کا گر گیا، عائشہ صدیقہ طیبہ کا گر گیا، سیدہ فاطمہ الزہرا کا گر گیا، حضرت عثمان ذو النورین جنت البقیع میں سب سے افضل حضرت عثمان ہے، ان کا گر گیا. مسلمانوں کے عالمی احتجاج نے اسے چھڑوا دیا. جس کے ذہن میں جو منظر مارنا چاہتے ہو، میرے ساتھ 5 مجرم تو ہو نا، اندر سے چانس پاتے تو مار دیتے نا. میں یہ سائیکولوجیکلی ٹیسٹ دے رہا ہوں آپ کو، تو آپ باؤنڈ ہو کر کے رہے گا کہ مسلمانوں میں احتجاج. یہ گیا. انہوں نے 3 کتابیں لکھی. ایک کتاب کا نام ہے حفظ الایمان، وہ شارٹ میں چلایا حفظ الایمان. دوسری کتاب ہے تہذیب الناس. تیسری کتاب ہے براہین القاطعہ. حفظ الایمان میں ایک بحث کی گئی ہے رسول کی غیب کی. حضور صلی اللہ علیہ وسلم کو عالم غیب کہنا کیسا ہے؟ زید نے سوال کیا، مول صاحب جواب دیا. ایک مول صاحب مولانا اور بہت بڑے عالم ہیں اور بہت ذی علم ہیں. ان کے یہاں یعنی وہ علماء دیوبند میں مجدد سمجھے جاتے ہیں. ان کا لقب ہی ہے باقاعدہ حکیم الامت. آپ بھی نام شاید سنے، مولانا اشرف علی تھانوی. یہ نام کان میں آیا ہے؟ یہ نوٹ کرو. حفظ الایمان ریٹن بائی مولانا اشرف علی تھانوی. موسٹ امپورٹنٹ فیگر. بات نہیں کہ چلتے پھرتے لوگوں کا نام لے لو، مجدد ان کی جماعت امام. وہ علم غیب کی بحث کرتے تھے، ایک مقام پر آتے ہیں. اصل مسئلہ یہ کہ حضور صلی اللہ علیہ وسلم کو اللہ نے علم غیب تو دیا ہے، غیب کی باتیں بہت سی بتائی ہیں. پوزیشن یہ ہے کہ ان کو غیب نہ کہا جائے کہ نہیں. ہماری بحث نہیں، ایسی کوئی بات نہیں. عالم الغیب خدا کو کہو اور غیب نہ رسول کو کہو، لفظ بدل گیا. جیسے مولانا صاحب مول صاحب ہم کو کہو، عالم الغیب شہادہ خدا کو کہو، عالم ہم کو بھی کہو، عالم دین ہم کو کہو.
عالم دین، مول صاحب کو عالم دین کہہ دینا، عالم قرآن و سننا، اور خدا کو عالم الغیب و شہادت، عالم دونوں کو. اللہ نبوت دے تو نبی ہو گئے، اللہ انہیں رسالت دے تو رسول ہو گئے، اللہ غیب دانی دے تو غیب دانی ہوئے. یہ ہمارا کا ڈسکشن چلتا ہے. ہم رسول کو غیب داں کہنا بالکل صحیح سمجھتے ہیں، اور وہ غیب داں کہنا شرک سمجھتے ہیں. کہتے ہیں کہ اللہ کو بھی غیب داں اور رسول کو بھی غیب داں. ہم کہتے ہیں اگر ایسے لفظوں کا ایک لفظ سے شرک ہو جائے تو اللہ بھی موجود ہے، ہم بھی موجود ہیں، چلو یہ بھی شرک. اللہ دیکھتا ہم بھی دیکھتے ہیں، شرک. ارے ہمارے اسے دیکھنے میں فرق ہے، ہماری موجودگی میں اس کی موجودگی میں فرق ہے. ہم یہاں حاضر ہیں، اللہ بھی حاضر ہے، شرک. حاضر ہم اس کو بھی بولتے ہیں، اپنے کو بھی بولتے ہیں. اللہ کو بھی ہم موجود کہتے ہیں، اپنے کو بھی اس وقت موجود کہتے ہیں. شرک ہو گیا دو موجود کہنے سے. جب خدا کو موجود کہتے ہیں تو اس کی موجودگی قدیم، لامحدود، انلمیٹیڈ. اب جب اپنے کو موجود کہتے ہیں لمیٹیڈ. یعنی جب مومن ہیں ہم تو یہ فرق تو رکھ کے ہی بولیں گے نا. کیا تو ہم جب رسول کو غیب داں کہیں گے اور خدا کو عالم الغیب کہیں گے تو لفظوں میں بھی فرق ہے، معنوں میں بھی فرق ہے. عالم الغیب خدا کو جب کہیں گے تو اس کا منشا یہ ہوگا کہ وہ قدیم ہے، ذاتی ہے، لامحدود ہے. اور دوسرے وسلم کو کہیں گے تو حادث ہے، محدود ہے، مٹنے والا فانی ہے اور محدود ہے. خلاص شرک نہیں. شرک تو جب ہوتا ہے جب خدا جیسا علم غیب کی چیز مانا جائے. ارے ہم تو کہتے ہیں علم غیب کی بات چھوڑ دیے، خالی خدا جیسا موجود اپنے کو ہم مان لیتے ہیں، مشرک ہو گئے. آپ کہیں میں خدا کی طرح موجود ہوں، مشرک ہو گئے نا. خدا کی طرح موجود ہے، موجود ضرور ہے، اس کی طرح نہیں. اور خدا بھی موجود ہے، ہماری طرح نہیں. تو اللہ غیب نہ ہے، رسول کی طرح نہیں. رسول غیب نہ ہے، اللہ کی طرح نہیں. لیکن ہے دونوں غیب نہ، موجود ہم بھی ہیں وہ بھی ہے. موجودگی میں ڈفرینس ہے. یہ بحث ہماری ان کی چلتی رہتی ہے، چل رہی ہے، چلتی رہے گی. لیکن ہمارا ان کا اچھا اس سے ڈینائی کرتے ہیں کہ وہ غیب پر مطلع ہے. اللہ نے انہیں علوم غیب دیا، وما هو علی الغیب بضنین. یہ نبی غیب بتانے وکیل نے، سب برابر ہے. پروفٹ کے معنی ہی ہے پروفیسی کرنے والا. پروفٹ کے معنی انگریزی میں پروفیسی کرنے والا. پروفیسی کہتے ہیں پیش گوئی کرنے والے کو، فیوچر بتانے والے کو. اور فیوچر جو ہے وہ غیب ہے. جب فیوچر بتانے والا ہی پروفٹ ہے تو غیب بتانے والا ہی تو پروفٹ ہوگا. اچھا پروفیسی دو طرح سے کی جاتی ہے. ایک تو یہ ہے کہ ایز اے پروفٹ کیا جائے اور ایک ایز اے پرومسڈ کیا جائے. تو ایز اے پرومسڈ جو پروفیسی کی جائے گی، پیش گوئی، اس کو فور کاسٹ کہتے ہیں، پروفیسی نہیں کہتے. جب موسم کے بارے میں یہ کچھ کلائمیٹ کے بارے میں کہتے ہیں تو دیٹ از فور کاسٹ، پروفیسی نہیں کہیں گے اسے. کیوں؟ فور کاسٹ غلط ہو سکتی ہے، پروفیسی غلط نہیں ہوگی. وہ شیور اینڈ سرٹین ہوتی ہے، وہ بائی دا ہیلپ آف گاڈ ہوتی ہے. تو ہم یہ کہتے ہیں کہ وہ ان کی نالج رسول کی شیور اینڈ سرٹین ہے. وہ صرف قیاس اور مینٹل گراؤنڈ پہ نہیں بولتے. وہ بولتے ہیں جو خدا چاہتا ہے. وہ خدا کی مشیت و مرضی کے پابند ہے. اب وہاں یہ بحث آگے بڑھی تو وہ فرماتے ہیں کہ حضور صلی اللہ علیہ وسلم کو اگر غیب نہ کہا جاتا ہے تو دریافت طلب امر یہ ہے کہ کل علم غیب یا بعض، اگر بعض علوم غیبیہ رسول کو حاصل ہے تو اس میں رسول کی کوئی امپورٹنس نہیں ہے. ایسا علم غیب جمی ہے، بنا فاہم، پاگل، سور، کتا، کتا، بیل، سب کو حاصل ہے. کیا ایک منٹ سمجھنے دیجیے. معاذ اللہ تو آسان عربی لفظ میں اردو میں بولنا، سمجھا؟ یعنی اگر حضور صلی اللہ علیہ وسلم کو تم اس بنیاد پر غیب نہ کہتے ہو کہ وہ کچھ چیزیں سیکرٹ جانتے ہیں، جیسے قیامت، جیسے جنت دوزخ، اللہ کا خود وجود غیب ہے. ہم لوگ کیسے جانتے ہیں اللہ ایک ہے؟ اگر رسول نے نہ بتایا ہوتا، گیس کر کے بتاتے ہیں اللہ ایک ہے. 2 ہے 3 ہے کیا معلوم. عیسائی جو آج تک پھنسا ہوا ہے 3 ہے، ہندو بے شمار میں پھنس گیا ہے. تو ہم کیسے جانتے خدا ایک ہے؟ رسول کی غیبدانی ہے کہ انہوں نے بہت سے چھپے بھیدوں کو بتایا. تو یہ کہتے ہیں اگر بھید کے جاننے سے کوئی غیب نہ ہوتا تو گدھے کو بھی بہت سا بھید معلوم ہے، انسان کو بھی معلوم ہے، سور کو بھی بہت سا بھید معلوم ہے. تو وہ تشبیہ دے بیٹھے. کیا کہتے ہیں کہ رسول کا علم ایسا سور ہوگا. اب توہین ہو گئی جسے میں آپ دیجیے آپ کا نام ہے. میں اپنی ذات پر گستاخی نہیں کروں گا تو گستاخی کا احساس میں نہیں کر پاؤں گا. جب تم دوسرے کو گالی دی جاتی ہے تو کم تکلیف ہوتی ہے، جو اپنی دے دی جائے گی. آپ کو کل دانت، ساری دنیا کی ہڈی
या बात दांत है आपके मुंह में? कुल दांत है या बात? इस दुनिया में तो करोड़ों दांत हैं और आपके पास 30-32 होंगे, तो बात ही है ना। कुल दांत है या बात? दरियाफ्त तलब हम ये है कि आपके कुल दांत या बात। अगर बात दांत हैं, बात हड्डी के दांत हैं, तो इसमें आपकी क्या खसूसियत? ऐसी हड्डी के दांत तो शुगर के भी, आप बर्दाश्त करोगे जिंदगी आपके दांत शुगर के दांत की तरह? हालांकि ये फैक्ट है कि वो भी हड्डी है, भी हड्डी है, लेकिन प्यारे आला की तशबीह अदना से तुमने क्यों दी? जलील इज्जत वाले की तशबीह जलील से दे दिया ना, यही तो मेरी गलती है ना, वरना फैक्ट के खिलाफ नहीं है। यानी मेंटली अगर तुम इसको एनालिसिस करो तो फैक्ट है कि वो भी बोन है, ये भी बोन है, लेकिन जरा अजमत पर देखो कि इंसान के दांत इतने मुकर्रम, मुअज़्ज़म और रिस्पेक्टेबल है, बहरहाल शुगर के दांत से तशबीह के काबिल नहीं है। तो मेरे रसूल के इल्म को तुमने मजनू और बहाइम की तरह क्यों लिखा? बहाइम माने दरिंदे, हैवानात माने चौपाए, मजनू माने पागल, सभी माने लौंडा। कुल इल्म गैब रसूल के मुराद है या बाद? अगर बाद उलूम गैब या रसूल के मुराद है तो इसमें हुजूर की क्या तख्तीक? ऐसा इल्म गैब तो जमी हैवानात, बहाइम, मजनू सभी को भी आती है। तशबीह कितनी लंबी दिया? हैवानात से दिया, मजनू से दिया, बहाइम से दिया। हम कहते हैं कि रसूल के इल्म की तशबीह किसी भी हैवान से देना, किसी भी पागल से देना, ये रसूल के इल्म की बराबर है कि नहीं? अब जब रसूल, और ये एक मुत्तफ़िक़ा मसला है कि रसूल की तौहीन चाहे कितना ही बड़ा लामा करे, नबी की तौहीन चाहे फरिश्तों का पढ़ाने वाला करे, हम और आप तो खैर बच्चों और मौलवियों के पढ़ाने वाले हैं। हजरत आदम की तौहीन उसने की थी जो फरिश्तों को पढ़ाता था। इब्लीस मामूली पोजीशन का आदमी नहीं खैर, आतशी था, मामूली पोजीशन का नहीं, फरिश्तों का टीचर ऑफ एंजिल था। और उसके सजदों का आलम प्यारे ये था कि आज हम 5 वक्त नमाज पढ़ते हैं, उसके तो सजदों की गिनती नहीं है कि जमीन पर राई रखने का जहां उंगली रख नहीं सकते जहां इब्लीस का सजदा ना हो, आसमान पर कहीं दाना नहीं फेंका जा सकता जहां उसका सजदा ना हो, जो जन्नतों की बहारों की सैर करता हो, इल्म में यक्ताए रोजगार हो, फरिश्तों को टीचिंग देता हो, और ही बिगन में टीचर अपनाएंगे तो मामूली दोस्त नहीं है, फरिश्तों को सेटिस्फाई करना। लेकिन एक नबी की उसने थोड़ी सी तौहीन कर दी, कहां पहुंच गया? न इल्म काम आया, न इबादत काम आई, न सजदे काम आए, न वो पोस्ट काम आई, न जन्नत में जाना काम आया, न फरिश्तों का टीचर होना काम आया। मालूम हुआ कि तौहीन नबी से इल्म नहीं रोकता। इतना बड़ा मौलाना कैसे ऐसी गलती कर सकते, इतने बड़े मुहद्दिस कैसे गलती कर सकते, इतने बड़े अल्लामा कैसे? सबसे बड़ा अल्लामा तो पहले गलती कर चुका है। बस फसजदू इल्ला इब्लीस, कुरान में उसकी गलती का जिक्र है, मैं तो लोग मानते भी ना, हमें नहीं यार वो इब्लीस ना रहा होगा, कोई और इब्लीस तो बहुत बड़ा टीचर था, अरे यार नहीं उससे ऐसी गलती होगी, लेकिन की उसने गलती, और खुदा ने उस गलती को नुमाया करके हमें बताया कि देखो नबी की बारगाह में इल्म पर गुरूर न करना, अमल पे गुरूर न करना, सजदों पे घमंड न करना। नबी की बारगाह में बड़े बड़े पैर फिसल जाते हैं, बड़े बड़े आरिफों और पहचानने और आलिमों के पैर फिसल गए। अब हम ये कहते हैं कि ये जो इबारत लिखी गई इसकी 2 शक्लें, या तो इस लिखने वाले को इस्लामी बरादरी से काट दो और हम तुम मिल जाए, और या इस लिखने वाले के ईमान को साबित कर दो, हम तुम मिल। दो ही तो अब हमारा पहलू हो सकता है ना, तुम्हारे मुंह से इस्लाम के खिलाफ कोई सेंटेंस निकल जाए, तो अब 2 ही तो है, तौबा या ईमान साबित करो। मरने वाला लिख के मर गया, उसके सामने भी उससे कहा गया तौबा नहीं किया, जिद की उसने कि हम जो कहते हैं सही कहते हैं, जिद। जैसे गुलाम अहमद कादियानी ने लिखा, तो गलती की, लोगों ने उसके जमाने ही में टोका। आज आप गैर मुस्लिम अक़लियत करार दे रहे हो सियासी तौर पर, लेकिन मुसलमानों ने तो बहुत पहले दिल से निकाल दिया था उसको, क्या उलमा ने तो बहुत पहले इस्लाम से निकाल दिया था ना गुलाम अहमद कादियानी को। क्या आज पार्लियामेंट्री बुनियादों पर वो गैर मुस्लिम अक़लियत करार पाया है, लेकिन मुर्तद और काफिर को बहुत पहले से उलमा अहले सुन्नत कहते थे। तो उसके जमाने में भी लोगों ने कहा कि तू गलती कर रहा है जो नबूवत का दावा करता है। ये तो हुई हिफ्जुल ईमान, रिटन बाय अशरफ अली खान। एक दूसरी किताब लिखी गई है जिसे रशीद अहमद गंगोही ने सर्टिफाई किया है, और जिसमें ऑथर मौलाना खलील अहमद नदवी, उस किताब का नाम है। आपका ये दिल मानता है अल्लाह के बाद आप किसका इल्म मानते हो?
بالکل ایک دم مسلمان لوگ پر کلبی کو اپنا امام، اپنا بزرگ، اپنا مقتدی مان سکتے ہیں. یہ ہے ہمارا. تیسرے صاحب تشریف لاتے ہیں تہذیب الناس سے ابراہیم خاطیہ ریٹن بائی خلیل محمد. اب میں آپ کو ایک بہت ہی دلچسپ موڈ ذرا فریش کر لوں. یہ ٹاپک ہی ایسا ہے کہ اچھے کا موڈ خراب کر جاتا ہوں میں بیان کرتے کرتے اور میرے بھائی سنتے. اچھا یہ بات میں ایڈریس آپ لیجیے، اوریجنل بکس ہم آپ کو یہیں دکھائیں گے. ہاں کروڑوں کی تعداد میں چھاپ کے خود ہی بانٹ چکے ہیں. ایسا نہیں کوئی انکار بھی کریں. ہاں انکار کون لوگ کرتے ہیں یہی بتا دیتا ہوں. اگر کسی نئے مولوی سے یہ تو بس انکار کر دیں ذرا ان کا مستند آدمی مولانا احتشام حسین تھانوی بولیے اسد مدنی ہندوستان سے تشریف لائیں. کبھی ڈینائی نہیں کریں گے. خالد محمود ہے نہیں ڈینائی کریں گے. یعنی جو رسپانسبل لوگ ہیں وہ ڈینائی نہیں کریں. خود ہی چھاپتے ہیں بانٹتے ہیں تو کیا انکار کریں گے. تقویت الایمان کو تہذیب اللہ. اب میں آپ کو ایک دلچسپ بات بتاتا ہوں. آپ نے سنا ہوگا دارالعلوم دیوبند کا نام. وہ بھی نہیں سنا. ہاں یہ ساتھ انڈیا میں نہیں، انڈیا سے تعلق نہیں ہے ایک دم پاکستان سے. پاکستان میں آپ اس مدرسے کو جانتے ہیں، مدرسے حقانی. ایک دم فری ہو یہ اچھا ہے. ہندوستان میں اس کے فاؤنڈر ہیں مولانا قاسم نانوتوی. مولانا قاسم نانوتوی کتاب کے آتھر ہیں. اس کتاب کا نام ہے تہذیب الناس. اگر میں آپ سے یہ کہوں کہ خاتم النبیین کا آپ کیا مطلب سمجھتے ہیں؟ لاسٹ پروفٹ، حضور آخری نبی. حضور کے بعد کوئی نبی آ سکتا ہے؟ اگر کوئی یہ کہے کہ آ سکتا ہے تو آپ اس کو کیا کہو گے؟ یہی غلطی ہے. اور یہ فاؤنڈر ہے دارالعلوم دیوبند کے، یعنی دیوبندیوں کے بابا دیوبند بہت بڑے ریسپیکٹیبل. جیسے کانگریسی کے لیے گاندھی، کوئی کانگریسی گاندھی چھوڑے گا؟ آندھی کو چھوڑ دے گاندھی کو نہیں. کیا ارے بابا ہے نا وہ. کوئی مسلم لیگی قائد اعظم کو چھوڑے گا؟ بابا ہے نا وہ. ایسے یہ بابا یہ ہمارا بیسک میلاد فاتحہ عرس کے بارے میں تم سمجھ لو. یہ ہمارے یہاں خود کمپلسری نہیں ہے. دیٹ از اونلی سمبل آف سنی. سپوز داڑھی، تم نے داڑھی دیکھی اس کو پھٹ سے سلام کر دو گے نا. داڑھی ٹوپی کی دیکھو گے کیوں کیا سمجھو گے مجھ کو مسلمان جا رہا. لیکن یہ کیوں اس پہچان ہے نا، اسی سے پہچان لیا. لیکن جس کو داڑھی نہ ہوگی تو مسلمان ہے. کیوں؟ یہ فنڈامنٹل ہے. فنڈامنٹل جس دن غائب ہو گیا اس دن تو تم مسلمان ہی نہ رہے. یہ پہچان تھی ہے تو اچھا ہے، لوگ پہچان لیں گے دھڑوں سے. اور نہیں ہے تو بھی چلے گا. اس سے نکلو گے نہیں، آؤٹ آف اسلامی سرکل سے باہر نہیں نکلو گے. لیکن پہچان رکھو تو کتنا اچھا. ہم نہ گڈ مارننگ کریں، نہ گڈ ایوننگ کرنا پڑے، نہ یہ بھی نہ کرنا پڑے جے ہند پاکستان زندہ باد آدھا ہے السلام علیکم سے بولیں گے، دیکھ لیں گے پہچان موجود. ایسے ہی میلاد فاتحہ صرف سننے کی پہچان بیس نہیں. ہم کسی کو یاد نہ پڑھ کر سنتی ہے محمد ایک سمبل ہے. یہ دیٹ از ناٹ کانسٹیٹیوشن آف سنیت، دیٹ از سمبل آف سنیت. کانسٹیٹیوشن یہ ہے ریسپیکٹ آف ہولی پروفٹ. اور چونکہ یہاں ان لوگوں نے توہین کی، جب ہمارا ان کا کوئی مذہبی تعلق نہ رہا. کس سے؟ ان 3 مولویوں سے اور ان لوگوں سے جو ان 3 مولویوں کو اپنا رہبر مانتے ہیں. جب تک تم اس کفر کو اپناؤ گے نہیں، آپ سے کہہ رہا ہوں سب سے خود اپنی ذات سے کہتا ہوں کہ جب تک یہ کفر، یہ جو 3 ہیں میں نے گنائے ہیں، حضور کے علم کو جانوروں سے تشبیہ دینا، حضور کے علم سے شیطان کے علم کو زیادہ بتانا، یا حضور کے بعد نبی کے پیدا ہونے کو پاسبل اور ممکن کہنا، کہ ایسے اسلام سے انکار ہے، اتنا زبردست انکار ہے کہ اس بنیاد پر وہ اسلامی برادری سے نکل گیا ایسا لکھنے والا، اور ایسے پر بلیو کرنے والا. غلام احمد قادیانی نے نبوت کا دعویٰ کیا نا، سارے قادیانیوں نے نہیں نہ کیا. لیکن یہ کیوں نکل گئے؟ یہ اس لیے نکل گئے کہ ایک اسلام سے نکلے جانے والے کو رہبر بنا لیا. آج سارے یزیدیوں سے آپ کو نفرت ہے. غلطی تو ایک یزید نے کی تھی،
बस सिर्फ इसलिए सारे यजीदियों से आपको नफरत है कि इन यजीदियों ने उसी यजीद को अपना रहबर बना लिया। और इनकी दूसरी कोई गलती नहीं, इन्होंने आज कोई हुसैन को शहीद नहीं करेगा, लेकिन आज भी यजीद बना जा सकता है। कैसे यजीद बना जा सकता है? यजीद को रहमतुल्लाह अलैह कहना शुरू कर दो, तुम भी यजीद हो गए। हाँ, अगर अननोन होके कर रहे हो, नहीं जानते यजीद को, तब तो तुम माफ किए जाओगे, लेकिन जानबूझ के कर रहे हो, यानी हिफ्जुल ईमान पढ़ने के बावजूद, तहजीरुन नास जानने के बावजूद, बराहीन कातिया, इन जिनके कोटेशंस मैंने आपको सुनाए हैं, इसको तुम जानते हो, फिर उनको रहमतुल्लाह अलैह बोलोगे, तब तुम गिरफ्तार हो जाओगे। और अननोन होकर के मतलब बुजुर्ग समझते थे, किसी मौलवी साहब से सुना था कि बहुत बुजुर्ग लोग हैं, इसलिए तुमने रहमतुल्लाह अलैह, खुदा जो है भूल चूक को माफ करवाता। हाँ, कसदन इरादतन नबी की तौहीन करने वालों को अपना मजहबी रहनुमा बनाना, बिल इरादा, बिल्कुल सोच समझ के, अब नहीं तुम गिर पड़े हो, पेशानी जमीन पर आ गई तो सजदा थोड़ी है, इरादा से, नियत से सजदा। क्या वो तो ठोकर थी है, उसमें तो तुम मजबूर थे मालूम। हमारा तो वहाबी अब देवबंदी है। मैं क्या कहना चाहता हूँ, ये किताबें देवबंद की, तो वहाबी प्लस देवबंदी हो गई। अब ये जब इनके पास जाओ, तुमको तो आप वहाबी नहीं, वहाबी नहीं, तुम वो देवबंदी है, तो वहाबी ऐसे डिनाई कर देते, तो तुमको फिर धोखा हो जाता है, यार ये तो वहाबी नहीं है। फर्क करो तुम्हें वहाबी से नफरत है, अब तुम्हें बोल खाते हमने कहा वहाबी, बोला वहाबी नहीं, वहाबी गुमराह, वो देवबंदी था, वहाबी गुमराह करके अपना दामन बचा लिया और इमामत बचा ली, इमामत अपनी बचा ली, मस्जिद का मुसल्ला बचा लिया, उसको हम नहीं कहते तुम वहाबी, तुम देवबंदी हो। देवबंदी नहीं, इन तीन बातों को मानते हो। देवबंदी माने वही, वहाबी माने जो मिलाद न करे, जो फातिहा न करे, चालीस दुरूद शरीफ न करे, सलाम न करे, ये तो वहाबी की पहचान। लेकिन जो रसूल के इनको जानवर पागलों की तरह लिखे हो माने, रसूल से शैतान लिखे मानते नहीं। मलकल मौत के लिए तो रसूल कहाँ ले आऊं, बस इसकी नजर जा चुकी है। वो ये समझते हैं कि इन पुरानी किताबों को पढ़ता नहीं तो फिर मार होती ना ना, अस्तगफिरुल्लाह, तौबा तौबा, बाद खुदा बुजुर्ग के समझ अपना अकीदा ही है, खुदा के बाद रसूल, खुदा के बाद रसूल, ये अकीदा बयान करके बढ़ गए। अब नब सवाल करने वाले ने हिफ्जुल ईमान पढ़ाए न पढ़ाए, क्यों न कहता हूँ बाबू, थोड़ा सा गलती हो किताबों को, इसलिए विचार आने का सामान नहीं, मार्केट में जाते हो, पेनी 10 पेनी का 50 पेनी का बहुत तहकीक करते, माल पुराना तो नहीं खराब करते, तो ईमान ये बिगड़ गया तो सब्र बिगड़ी और हर्ष बिगड़ा, और ईमान संवार के ले गए ना, तो 2 4 10 20 बदअमलियां हुई ना, तो अल्लाह छुपाने वाला, रसूल बख्शवाने वाले, लेकिन बेईमान गए तो न इधर के रहे ना उधर के। खुदा बेपनाह माफ करने वाला और रसूल बेहतरीन माफ करवाने वाले। खुदा अपने बंदों से बेपनाह प्यार करता है, और रसूल के प्यार का तो जवाब ही नहीं जो उम्मत से उन्होंने प्यार किया है। मुझे यार कुछ तो सर्टिफाइड होकर नहीं आते जाए, ईमान वाले तो होकर के जाए, रसूल के लश्कर में तो रहे। अब शराब सल्लम से लग गई थी, कुछ कदम फिसल गए थे, तो इसके लिए हम रो लेंगे, गिड़गिड़ा लेंगे, बाकी तो नहीं है, गुनहगार हैं, गुनहगार की मर्सी हो जाती है, कत्ल करके मर्सी हो सकती है, चोरी कर लो मर्सी हो सकती है, डकैती कर लो सजा हो जाए मर्सी हो सकती है, लेकिन बागी की मर्सी नहीं है। अगर कोई देश का बागी हो जाए तो उसको कत्ल कर दिया जाए, बराबर। और अगर कोई फांसी के तख्ते पर चढ़ा दिया जाए तो सदर जमहूरियत गा सकता है, वासी दरखास्त रहम मंजूर, उधर आएगा ना फांसी के तख्ते। लेकिन अगर बागी है तो उतरेगा। तो रसूल का बागी हो गया ना, गुनहगार बागी से बेहतर है, मुत्तकी परहेजगार गुनहगार से बेहतर है, सही है, एक से एक दर्जे बोलेंगे। लेकिन हम कहते हैं कि इस गए गुजरे जमाने में बेईमान होने से तो गुनहगार होना बेहतर है ना, और गुनहगार होने से परहेजगार होना बेहतर है। हुजूर की तौहीन से वो बाज आ जाए, तो अगर मिलाद फातिहा ना भी करें तो हम गले लगाएंगे। तुम बहुत ही हमारे दुनिया कितने बैठे हैं, सब इस्लाम के मुकम्मल इस्लाम को नहीं ना अमल करते, लेकिन मुकम्मल इस्लाम को मानते हैं, अमल नहीं कर पाते, तब भी तो हम गले लगाए बैठे हैं ना। इसलिए तौहीन रिसालत जो 3 मौलवियों ने कर दी, इसको ईमान जब बनाते हैं, जैसे वही आजकल ये सरवरुल्लाह उसकी नबूवत जब साबित करेंगे तो आपको तकलीफ होगी कि नहीं। मिर्जाई की जब नबूवत साबित की जाएगी तकलीफ इतनी ना होगी।
بچوں کا دین لوٹا جا رہا ہے, بچوں کی آبرو کالجوں ننگے ماحول میں لوٹی جا رہی ہے. وہاں سے بچہ بچ کے آتا ہے تو گھر میں سنیوں کا جھگڑا دیکھتا ہے, باہر جاتا ہے تو مسجد پر وہابیوں کا قبضہ دیکھتا ہے, اور کچھ نہیں تو دروازہ کھٹکھٹاتے ہوئے تبلیغیوں کو پاتا ہے. ایسے سلگتے ہوئے واتاورن میں اگر ہم اب بھی بھائی بھائی میں طے نہ کر سکے کوئی بات, تو کیا اس وقت طے کرو گے جب سارا گھر جل جائے گا, یہ پورا بریک بن وہابیت کی آگ میں جلنے لگے گا, تب آپ کو احساس ہوگا کہ ہم نے لڑ کر اپنی شکتی کو چھیڑ کیا ہے, لڑ کے اپنی شکتی کو بیرت کاموں میں لگایا ہے. تب آپ محسوس کرو گے. دنیا اس وقت محسوس کرنے سے کیا فائدہ جب کھیت کو چڑیا دانہ چگ گئی. پہلے ہی سے سوچنے کی بات تھی جب دھان کٹا نہیں تھا کہ ہم کو بچا کے رکھنا ہے تاکہ جھاڑ پر بیٹھنے والی پکشی اسے کھا نہ سکے, یا اگر کوئی بنیادی بات ہو تو ہم کنسیڈر کریں اس کو. کسی کی بہت بڑی غلطی ہو تو وہ معافی مانگنا چاہیے اس کو, یہ بات تھوڑی. اور بیس لیس ہو تو ختم کر دینا چاہیے, بے بنیاد بات ہو تو ختم کر دینا چاہیے. نرادھار بات سے فائدہ, اور اگر کوئی اس کا آدھار ہے, اس میں کوئی تتو ہے, سچائی ہے, سامنے آنا چاہیے تاکہ کنسیڈر کیا جائے. اور ایسا ہے کہ ایسا نہیں ہے. ابھی جو بات بتائی دو مسجدوں کے بعد بابت نہیں ہے, مگر جو دربی اسٹریٹ ہے اور بالا کلاس اس میں دو گروپ ہے. لیجیے کیا کیا میں کچھ نہ سمجھے, خدا کرے کوئی ہوتا ہے کبھی کبھی جاتا ہے رضی اللہ تعالیٰ عنہ. اور حضرت علی رحمۃ اللہ تعالیٰ عنہ ہو گئے, کرم اللہ وجہہ بیٹھے. ارے ہماری بٹیا کہاں ہے, سوئی گئی کیا؟ آرڈر اور اعلیٰ حضرت فاضل بھائی رضی اللہ عنہ کو کہنے سے لوگ اعتراض کرتے ہیں. کیا رضی اللہ تعالیٰ اب سنیے پوری بات. جی صحابہ کرام کو رضی اللہ تعالیٰ عنہ کہنا جی صرف اس بنیاد پر ہے جی کہ اللہ ان سے راضی ہو گیا. رضی اللہ عنہ کے معنی ان سے اعتراض نہیں. اللہ ان سے راضی ہو گیا. جی صحابہ کرام سے اللہ راضی ہے نا. جی ہاں کیوں؟ جی کیونکہ وہ اللہ سے راضی ہے. جی ہاں. اگر میں اللہ سے راضی تو اللہ مجھ سے راضی بھی نہیں. بولو. جی ہاں. اچھا اللہ کس کس سے راضی ہے؟ تو پھر ہر نہیں اللہ راضی ہے کس کس سے؟ جس سے کہہ دیا. کیا کہا اس نے؟ جس پر اس نے انعام کیا اسی سے تو راضی ہے. جس پر اللہ نے انعام کیا اللہ اس سے راضی. اللہ نے کس پر انعام کیا؟ انعم اللہ علیہم من النبیین والصدیقین والشہداء والصالحین. اللہ نبیین سے راضی, صدیقین سے راضی, شہداء سے راضی, صالحین سے راضی. کیوں؟ نبی جین پر اس کا انعام, صدیقین پر اس کا انعام, شہداء پر اس کا انعام, صالحین پر اس کا انعام. لیکن نبی جین ہیں, بقیہ امتی. تو امتی اور نبی میں فرق کرنے کے لیے نبی کے لیے علیہ السلام اور بقیہ کے لیے رضی اللہ عنہ کہنا چاہیے تاکہ امتیاز رہے. جب ہم کہیں حضرت ابو بکر رضی اللہ تعالی عنہ اور حضرت عیسیٰ علیہ السلام, تو علیہ السلام سے معلوم ہو گیا یہ کوئی نبی ہے, اور رضی اللہ عنہ سے معلوم ہو گیا کوئی امتی ہے. لیکن امتیوں میں بھی چند درجے ہیں. تو یہ نمایاں کرنے کے لیے کہ یہ شخص صحابی ہے رضی اللہ عنہ کہنے لگے, اور یہ ظاہر کرنے کے لیے ایک صحابی نہیں ہے, رحمت اللہ علیہ کی اصطلاح چل پڑی. حالانکہ اللہ کی رحمت اسی پر ہوگی جس سے اللہ راضی ہوگا. تو رضی اللہ عنہ ہی رحمت اللہ علیہ ہیں. جو لوگ رضی اللہ عنہ کہنے کے مستحق ہیں وہ رحمت اللہ علیہ بھی
لیکن ابو بکر صدیق رحمۃ اللہ تعالیٰ علیہ، حضرت فاروق اعظم رحمۃ اللہ تعالیٰ علیہ کی اصطلاح نہیں ہے، عرف عام میں یہ رائج نہیں ہے. لیکن حضرت غوث اعظم رحمۃ اللہ تعالیٰ علیہ، حضرت خواجہ اجمیر رحمۃ اللہ تعالیٰ علیہ، حضرت محدث اعظم ہند رحمۃ اللہ تعالیٰ علیہ یہ مروج ہے. تو عرف عام کی وجہ سے انہیں رضی اللہ عنہ اور انہیں رحمۃ اللہ علیہ کہا جاتا ہے، ورنہ شرع شریف میں کسی بھی ولی کو رضی اللہ عنہ کہا جا سکتا ہے، اس لیے کہ الا ان اولیاء اللہ لا خوف علیہم ولا هم يحزنون سے ان کی محبوبیت پتہ چلتی ہے کہ اللہ کا ولی اللہ کا دوست ہے، اللہ ان سے راضی ہے. تو جس سے اللہ راضی رضی اللہ عنہ کہنا صحیح، لفظاً لغتاً صحیح، عرفاً یہ صحابہ کے لیے زیادہ مستعمل ہے اور اولیاء اللہ کے لیے رحمت اللہ علیہ. ان پریکٹس اولیاء کو ہم رحمت اللہ علیہ کہتے ہیں، صحابہ کو ہم رضی اللہ عنہ کہتے ہیں، مگر میننگ کی بنیاد پر، ارتھ کی بنیاد پر، مطلب کی بنیاد پر کسی بھی اللہ کے دوست کو رضی اللہ عنہ کہا جا سکتا ہے. لہذا امام احمد رضا خان رضی اللہ تعالیٰ عنہ کہنا بالکل صحیح ہے، اس لیے کہ اللہ ان سے راضی ہے. ہاں کسی ایسے کو رضی اللہ عنہ کہہ دیا جائے، ثابت ہو کہ اللہ اس سے راضی نہیں ہے، تو گناہ ہے. جسے اشرف علی کو کہا جائے، رشید احمد گنگوہی کو کہا جائے، تو ان کو نہ مرحوم مغفور کہا جا سکتا ہے، نہ رحمت اللہ علیہ کہا جا سکتا ہے، نہ رضی اللہ عنہ، اس لیے کہ جن پر اللہ کا رحم نہیں ہم مرحوم کیوں کہیں، جن کی مغفرت نہیں مغفور کیسے کہیں، جن پر اللہ کی رحمت نہیں رحمت اللہ علیہ کیسے کہیں، اور جن سے اللہ راضی نہیں رضی اللہ عنہ کیسے کہیں. رہا حضرت علی کا معاملہ، تو چونکہ خارجیوں نے حضرت علی کے چہرے مبارکہ کو گالی دی تھی کہ اللہ تیرا منہ کالا کرے، تو سنیوں نے یہ کہنا شروع کیا کہ اللہ تمہارا چہرہ مبارک کرے، مکرم کرے، کرم اللہ وجہ الکریم، اللہ کریم تمہارے چہرے کو مکرم بنائے. کیونکہ جب سنیوں کا مزاج یہ ہوتا ہے کہ جب باطل کسی چیز کو روکتا ہے تو حق والے اسی چیز کو کرنے لگتے ہیں. حضرت علی کے چہرے کو باطل نے کالا کہنا شروع کیا تو ایمان والوں نے نورانی کہنا شروع کیا. جب باطل نے میلاد کو روکنا اور شرک بدعت کہنا شروع کیا تو حق والوں نے میلاد کرنا شروع کر دیا، تاکہ ایسا نہ ہو کہ باطل کے دباؤ پر ایک اچھی بات رک جائے. سبحان اللہ، سبحان اللہ. جو بہار شریعت غالباً حصہ ششم میں لکھی ہوئی ہے، زمانے طالب علم بہار شریعت جو پڑھا تھا وہ ذہن میں لائن آ رہی ہے کہ علیہ السلام صرف معصومین کے لیے ہے. معصومین اس لیے کہہ رہا ہوں کہ فرشتے بھی معصوم ہیں اور انبیاء بھی، لہذا فرشتوں کو بھی علیہ السلام کہا جائے گا اور نبیوں کو بھی علیہ السلام. لیکن صلی اللہ علیہ وسلم صرف رسول کو. حضرت عیسیٰ صلی اللہ علیہ وسلم، حضرت موسیٰ صلی اللہ علیہ وسلم یہ عرف عام میں نہیں ہے، تاکہ نبی الانبیاء ہیں یہ ظاہر ہو جائے. وہ نبیوں کے بھی نبی ہیں، وہ رسولوں کے بھی رسول ہیں، وہ بقول میرے خدا کے بھی رسول ہیں. میں تو بلا خوف کہتا ہوں کہ وہ خدا کے رسول ہیں. بات صحیح ہے، خدا کے رسول ہیں. اچھا نبیوں کے بھی رسول، ہمارے بھی رسول، سب کے رسول ہیں. رب کے رسول ہیں تو سب کے رسول. یہ کہہ رہے ہیں کہ قبر میں 3 سوالات ہوں گے. یہ 3 سوالات یہ لوگ اس طریقے سے کہہ رہے ہیں، ربوں کا، ماں دینوں کا، ماں نبیوں کا، اس طریقے سے کہہ رہے ہیں. نہیں، یہ بالکل غلط ہے. اچھا، ما كنت تقول في هذا الرجل. دوسری روایتی ما تقول في هذا الرجل. What do you say about this man? What did you say in your past life about Holy Prophet? کیا کہا کرتے تھے وہ بتاؤ. نبی کو کیا کہا کرتے تھے؟ ما کنتا تقول. مولانا بیٹھے ہیں کہ جب کانا یا مضارع پر داخل ہوتا ہے تو کیا کہا کرتے تھے کا مفہوم ہوگا، یعنی کیا کہتے تھے. اس مرد کو کیا کہتے تھے؟
दुनिया में नबी को क्या कहते थे? अपना बड़ा भाई कहते थे, मरकर मिट्टी मिलने वाला कहते थे, इल्म को जमी हैवाना तो बहाइम से तशबीह दिया, तो बस यही बोलना। हंसेंगे वही जो कहा करते थे वो बोलो। आज नबी को देख करके ये मत बोलो कि नबी है, जो कहा करते थे वो बोलो। जब बर्तानिया में हाशमी नहीं आया था तो क्या कहते थे उसको वो बोलो। मैं इंडिया में था, मुझको क्या बोलते थे वो बोलो। मोदी आजम का बेटा बोलते थे, रसूल आजम की औलाद बोलते थे, या अपनी तरह आदमी बोलते थे, क्या बोलते थे? नेता बोलते थे, 420 बोलते थे, क्या बोलते थे वो बोलो। नबी को क्या बोलते थे वो बोलो। ये नहीं कि क्या कहोगे, नहीं, क्या समझ रहे हो, नहीं, क्या बोला करते थे। क्वेश्चन का तेवर परवरदिगार का बना कितना शानदार होता है कि दुनिया में क्या कहा करते हैं। अब वो बोलो यहाँ, तो जो दुनिया में कहते थे तो बहुत भयंकर है ना, तो रिजल्ट बहुत भयंकर होती है। और हम क्या कहा करते थे? आका है, मौला है, मावा है, मलिया है, ईमान है, हमारे ईमान की जान है, ये बोलता कुरान है, ये मेराज वाले हैं, मेराज के दूल्हा हैं, अल्लाह के हबीब हैं। यही तो हम बोला करते थे और बोला करते हैं, यही बोला। तो जो हम बोला करते हैं हम कब्र में बोलेंगे, ये जो ये बोला करते हैं ये बोलेंगे। हम हंसे, वो हंसे, ये हुआ। या ये है कि माँ तकूलो, क्या कहते हो? रब्बो का, तुम्हारा रब कौन? अल्लाह। इसका ताल्लुक इल्म से है। रब के बारे में इल्म है? हाँ है, अल्लाह है। माँ दीनों का, दीन के बारे में इल्म है? हाँ है, दीन इस्लाम, मेरा दीन इस्लाम है। और इनके बारे में पहचानते हो कि नहीं? खुदा के बारे में नहीं सवाल हुआ कि मा कुंता तकूलो फी हक़्क़िल्लाह, अल्लाह के बारे में क्या कहते थे? मा तकूलो फी हक़्क़ि दीन, दीन के बारे में क्या कहते थे? नहीं पूछा गया। कहा गया दीन के बारे में मालूम है? हाँ मालूम। खुदा के बारे में मालूम? हाँ मालूम। और नबी को पहचानते हो कि नहीं? कहा क्या कहते थे? क्या समझा था इनको? क्या पहचाना था कि नहीं? मालूम हुआ अल्लाह का जानना मग़फ़िरत के लिए काफी है, दीन को जानना मग़फ़िरत के लिए काफी है, लेकिन रसूल का जानना मग़फ़िरत के लिए काफी नहीं, रसूल को पहचानना मग़फ़िरत के लिए जरूरी है। तो ये इनमें हम में क्या फर्क है बता दूं। ये नबी को जानते हैं, हम नबी को पहचानते हैं। पहचानने वाला धोखा नहीं खाएगा, जानने वाला धोखा खा सकता है। इंडिया हम जानते हैं मगर धोखा खा जाएंगे, लेकिन अगर पहचानते हैं तो नहीं धोखा खाएंगे। इंग्लैंड को अगर हम पहचान जाएं, ब्लैकबर्न वालों को हम पहचान जाएं, तो हम ब्लैकबर्न में धोखा नहीं खाएंगे। और जानते हैं कि यहाँ सुननी है तो धोखा खा सकते हैं, लेकिन पहचानते हैं तो नहीं। इसीलिए आलिम जानने वाले को कहते हैं, आरिफ पहचानने वाले को कहते हैं। आलिम धोखा खा सकता है, आरिफ नहीं। देखो इब्लीस आलिम था, खा गया धोखा, फरिश्ते आरिफ थे, नहीं धोखा खाया। अल्लाह का वली आरिफ होता, इसीलिए इल्म के साथ इरफान बड़ा जरूरी। और इरफान बगैर पहचान के नहीं। हम जहर को पहचानते नहीं तो जहर को समझेंगे कैसे? हम ये जानते तो हैं कि जहर मार डालता है, मन नहीं पहचानते जहर खाए क्या, तो खा सकते हैं ना किसी दिन जहर को, लेकिन अगर जहर पहचानते हैं हम नहीं खाते। तो ये वादिया में क्या, हम में क्या फर्क है? ये खाली जानते हैं, तो नबी है, वो रसूल है, पहचानते हैं। पहचानते तो अपनी तरह कहते हैं। अरे उन्हें पहचान लिया, जिब्रील ने तो कह दिया कि मैं आपका साथ नहीं दे सकता। पहचानते थे तभी तो बोले कि फरोगे तजल्ली बसोजत परम, तजल्ली के फरोग से मेरे पर जल जाएंगे। आप जाओ, आपका कुछ नहीं होगा, हमारे तो पर जल जाएंगे। पहचान लिया था ना उन्होंने। तो पहचानना नबी का ईमान। जानना तो अबू जहल भी जानता था कि वो सच्चे हैं, बहुत सादिक हैं, बहुत अमीन है, एक्स्ट्राऑर्डिनरी है, इतना तो अबू जहल भी जानता था, पहचानता नहीं था। पहचानते थे सिद्दीक़ अकबर। इसीलिए तो गर्दनें देने के लिए बेताब रहते थे रसूल पर, क्योंकि पहचान लिया था। और जब तक हजरत उमर पहचाने नहीं तो क्या लफड़ा करते थे, पहचान लिया तो गर्दन देने लगे रसूल के चरणों पर, कुर्बान हो गए रसूल पर, आदिल आजम बन गए, गैजुल मुनाफिकीन अमीरुल मोमिनीन बने, पहचान लिया।
कोई गौसुल आजम बना, कोई ख्वाजे आजम बना, कोई मुहद्दिस आजम बना, पहचानने की वजह से। जानने में तो का इब्लिस नहीं जानता, इब्लिस को खबर नहीं है, मालूम तो है, वो पहचानते हैं। इसी पहचानने को कभी मानना कहते हैं। हम मान गए तो मान गए, यानी पहचान गए। देखिए, एक दूसरे से जब कोई मिलता है तो कहता प्लीज इंट्रोड्यूस, पहचानवाइए। ये नहीं कहा जाता कि टेल मी अबाउट हिम, नहीं कहा जाता। प्लीज व्हाट्स योर इंट्रोडक्शन। इंट्रोडक्शन परिचय, परिचय माने परिचित होना, पहचान लेना। पहचानवाओ अपने को, प्लीज इंट्रोड्यूस मी, मुझे पहचानवाइए। क्यों? पहचानने के बाद ही तो हम धोखा नहीं खाएंगे ना। अगर जानते हैं इंदिरा गांधी एक औरत का नाम, एक औरत इंदिरा गांधी बोल दी गया, इतना जानते हैं, धोखा खा सकते हैं। किसी भी औरत को इंदिरा गांधी समझ लें, लेकिन अगर हम उसको पहचानते हैं, बाई फेस पहचानते हैं, बाई कट पहचानते हैं, बाई बॉडी पहचानते हैं, जिस्म से पहचानते हैं, सूरत शक्ल से पहचानते, तब नहीं ना धोखा खाएंगे कि हर औरत को हम इंदिरा गांधी समझें। तो क्वीन एलिजाबेथ को हम जानते हैं, इसमें धोखा खा सकते हैं कि किसी और को क्वीन समझ लें, लेकिन अगर पहचानते हैं तब नहीं धोखा खाएंगे। इन मिसालों से वाज़ेह करना ये मकसूद है कि जानना और है, पहचानना और है। अल्लाह को जानना, दीन को जानना ये मग़फ़िरत के लिए काफी है, लेकिन नबी को पहचानना मग़फ़िरत के लिए जरूरी है, जानना नहीं। इसीलिए कहा गया मा कुंता तक़ूलो, पहचान के क्या बोलते थे, तुम्हारी इनके बारे में क्या पहचान, जान पहचान है, वो बोलो क्या जान पहचान है, तो ही फंसेंगे। अच्छा, जो आखिर में फंसेगा वो शुरू ही से फंसेगा। कुछ ऐसा हिसाब किताब है। ये अपने गवर्नमेंट का एग्जामिनेशन नहीं है कि 13 सवाल किए गए, उसमें से 5 आता है, बाकी नहीं आता। वहां ये कि अगर एक नहीं आता तो कुल नहीं आता। यानी तीनों का हा हा लादरी वो जवाब देगा काफर। अफसोस अफसोस में नहीं जानता, आई एम वेरी सॉरी आई डोंट नो, आई एम वेरी सॉरी आई डोंट नो, आई एम वेरी सॉरी आई डोंट नो। तीनों का जवाब ये सेम। मन रब्बों का हा हा लादरी, माँ तीनों का हा हा लादरी, अफसोस अफसोस में नहीं जानता। माँ कुंता तक़ूलो फी हक़ फी हज़र रजुल हा हा लादरी, तीनों का सेम। और अरबी में और मोमिन हुआ तो तीनों का तीन जवाब देगा। हज़रत मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो ये जवाब देगा तीसरे का, और दूसरे का जवाब देगा दीन इस्लाम। पहले सवाल का जवाब देगा कि रफ़ी अल्लाह। ओके, इज देयर एनी डाउट? थैंक यू। तो रवायत लाओ कि कोई हमने 2 कमरे में बैठ कर के रहा है, ये 3 सवाल वहां हो गए ना, मेरे बाप ने सुना ना मैंने सुना, रवायत है, रसूल ने फरमाया ऐसा होगा, तुम रसूल का फरमान देखो हम मान लेंगे। कोई हमने आला लगा के सुना है? इनको मैंने आला लगा के मौलाना अहमद रजा खान साहब ने अपने कमरे में बैठ करके सवालात बनाए हैं। अरे भाई, ये हदीस में है कि पहला सवाल ये, दूसरा सवाल ये, तीसरा सवाल ये होगा। ये काम नबी का है ना, बताए कब्र में सवाल होगा, ये तो गैब की बात है। ये गैब तो कोई गैब ना, नबी बताए। तो नबी ने बताए 3 सवाल होंगे, दिखाओ रवायत कि मां नबियों का सवाल है। हाँ? अगर मां नबियों का सवाल किया गया तो अपने तो 1,24,000 कम पेश नबी है, किसको बताएंगे? एक क्रॉस क्वेश्चन। भाई, माँ दीनों का में दीन इस्लाम है। हजरत आदम का दीन इस्लाम, हजरत मूसा का दीन इस्लाम, हजरत इब्राहिम का दीन इस्लाम, सबका दीन इस्लाम, अपना भी दीन इस्लाम। सिर्फ फर्क ये है कि अपना मुकम्मल है, और उस दौर में वो इतना मुकम्मल दीन नहीं था। उस दौर में वही मुकम्मल समझा जाता था। हजरत ईसा ने जितना दीन फैलाया वो उनके दौर में मुकम्मल है। हजरत इब्राहिम ने जितना फैलाया वो उनके दौर में मुकम्मल है। इनकम्प्लीट वर्क किसी नबी ने नहीं किया। दैट वाज कंप्लीट अकॉर्डिंग टू हिज पीरियड, नेसेसिटी ऑफ हिज पीरियड। उनके जमाने में जो आवश्यकता थी उसके मुताबिक वो मुकम्मल है। जैसे एक बच्चे को दूध जो आप माँ पिलाती है ना, न गेहूं खिलाए न चावल खिलाए, माँ सिर्फ दूध पिलाती है। ये दूध उसके लिए मुकम्मल ग़िज़ा है, ऐसा नहीं कि कम है। लेकिन जब अब हम हमारी उम्र में आ जाएगा तो वही दूध नामुकम्मल ग़िज़ा है। अब दाना भी चाहिए, अब रोटी भी चाहिए, अब खिचड़ी भी चाहिए, अब कढ़ी भी चाहिए। लेकिन जब हम 2 बरस से कम थे तो वही मुकम्मल था। तो ऐसा समझो। फॉर एग्जाम्पल आई एम सेइंग कि हजरत आदम के जमाने में वो जो यही था कि बस अल्लाह को एक मानो और हजरत आदम को नबी, बस दैट्स कंप्लीट। उस वक्त बचपना था इस्लाम का, इतना काफी था।
حضرت موسیٰ کے زمانے میں کچھ اور عمر بڑھی, حضرت عیسیٰ کے زمانے میں کچھ اور, حضور کے زمانے میں آ کے ایک دم کمپلیٹ, a complete prophet for complete religion to complete the discipline and manners of the life. سب چیزوں کو کمپلیٹ کرنے آئے تھے, اس لیے خود بھی کمپلیٹ. جب دنیا کو کمپلیٹ کرنے رسول آئے تھے تو بغیر خود انکمپلیٹ ہوتے تو دنیا کو کمپلیٹ کیسے کرتے؟ ایسی تو یو سی اس میں یہ ہے نقطہ. تو یہ اگر سوال ہم سے کیا جائے ماں نبیوں کا تو ہم کہیں گے عیسیٰ, موسیٰ, اور لسٹ ہم کو معلوم نہیں. گجراتیوں کا احسان ایک 10-12 نبیوں کے نام زبان پر ہر وقت ہے. گجرات میں 10-12 انبیاء کرام کے نام جو ہے مسلمان زیادہ رکھتے ہیں, اسی میں پورا گجرات ہی مٹاتا ہے. آدم, موسیٰ, عیسیٰ, یوسف, ابراہیم چلتا. اتنے تو نام لے پاؤ گے نا, 15-20. ماں نبیوں کا تمہارا نبی کون ہے یہ نہیں پوچھا گیا کہ کل نبی, یہ نبی, وہ نبی. ماں نبیوں کا میں یہ بھی تو نہیں کہا گیا کہ اس نبی کے بارے میں بتاؤ, بس تمہارا نبی کون. تو اب کچھ تمہارا عالم کون ہے؟ عالم بے شمار ہے, یہی تو جواب دو گے. اسنکھ عالم ہے. ابھی تم سے پوچھو تمہارا عالم کون؟ عالم یہ تو پوچھا نہیں گیا کہ پیر کون ہے. پیر تو ایک ہوتا ہے, عالم تو سب ہے نا ہمارے. کیا امتی تو ہم کسی ایک کے ہیں, لیکن نبی تو سب ہمارے ہیں. اور پوچھا یہ نہیں گیا کہ تم کس کے امتی ہو, یہ کوشچن نہیں ہے. کوشچن کیا ہے؟ ماں نبیوں کا تمہارا نبی کون؟ ہم بولیں گے لگ بھگ 1,24,000. مذاق ہے بھائی, یعنی مینٹلی بھی. ویسے یہ بات اپنی اگر مین یہ ہے کہ روایت لاؤ, حدیث دکھاؤ کہ یہ سوال ہے. ویسے بھی کراس کوشچن بھی کہا جا سکتا ہے. ہم کہاں کہتے ہیں کہ پریوانی وجہ سے ضرور پیدا کیجیے. طلاق کے معاملے میں میں پوچھنا چاہتا ہوں. بھیا ہم کو نکاح کے قائل ہیں, ہمارا کام تو ملانا ہے اور ہم سے طلاق کے بارے میں پوچھ رہے ہیں. طلاق رجعی, طلاق بائن اور طلاق مغلظہ کے جو آداب ہیں وہ آپ بیان کریں. طلاق دینے کا طریقہ, جی, طلاق دینے کا طریقہ یہ ہے کہ جیسے کوئی شوہر اپنی بیوی سے بہت عاجز آ جائے اور واقعی وہ ایڈجسٹ نہیں ہو پا رہے ہیں, تو جب اس کو میں وہ کورس ہے کیا بولتے ہیں اس کو, منتھلی کورس جو آپ ایم سی پیریڈ حیض, تو حیض سمجھتے ہیں نا, تو حیض کی حالت سے جب وہ 5-7 دن میں فارغ ہو جاتی ہے, میکسیمم 10 دن ہے شریعت میں, اور کم سے کم شاید 5 دن یا 3 دنوں میں چاہتے ہو. بہرحال وہ اپنی اس کورس سے کم فارغ ہو کر کے بات لے لے نہ آ لے, تو اس کے بعد 1 مہینہ لگ بھگ 25 دن تک, 25 دن, 26 دن, 27 دن یا 1 مہینہ آپ سمجھ لو کہ پاک رہتی ہے. ہاں, یعنی پاک برم بنا ہے سے. اس حالت میں ایک طلاق دے, ایک سنگل ایک طلاق دیا. جب وہ حیض سے فارغ ہو کر کے پاک ہو جائے تو ایک طلاق دے, پھر چپ رہے. پھر ایک پورا دور گزرا نا پاک والا, پھر اس کو پھر حیض آئے گا نا دوسرے مہینے میں, پھر وہ حیض سے فارغ ہو کر کے پاک ہو جائے, پھر دوسرا طلاق دے. پھر اس پر 1 مہینہ گزرے, پھر حیض آئے, اور پھر اس کو تیسرا طلاق. یہ ہے مسنون طریقہ چھوڑنے کا. ایسا طریقہ کیوں بنایا گیا؟ اگر جذبات اور غصے میں دے رہا ہے تو 1 دینے کے بعد 4-5 دن 10 دن بعد تو سمجھ میں آ جائے گا کہ ہم غلطی کر رہے ہیں. تو 1 ہونے سے طلاق مغلظہ نہیں ہوتی, پلٹایا جا سکتا ہے. ہاں, رجعی, طلاق رجعی ہے, اس کو طلاق رجعی نام ہی, رجعی رجعت ٹو ریورس ہو سکتی. اور تینوں دے دینے کے بعد تو مغلظہ ہے, اسی لیے اسے طلاق مغلظہ بھی کہتے ہیں اور بدعت بھی. یعنی ایک بارگی 3 طلاق دینا بدعت ہے, مغلظ ہے, بہت گندا طریقہ. ہو تو جائے گا. مثلا ایک ہم آپ کو مشورہ دیتے ہیں, بھائی چڑیا مارنا ہے
एक गोली से मारो और ना मारे तो फिर दूसरी गोली मारो, और दबा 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 तीनों मार दिया तो बेवकूफ हो ना, छोटी चिड़िया मारने के लिए तीनों गोली इस्तेमाल कर है। लेकिन ये तो है ही है कि जब छोड़ोगे तीनों तो लगेगी तीनों। ऐसा तो है नहीं कि एक वक्त में मारने से लगेगी, नहीं लगेगी, लेकिन उसको खाने के काबिल ना रह जाएगी फिर, सबसे चिथड़े उड़ जाएंगे ना। तो अगर अपनी बीवी को तीनों तलाक ठोक दिया तो देखने के काबिल नहीं रह जाएगी। ये मेरा मतलब, हमें एक मारो ना, कम से कम देखने के काबिल, खाने के काबिल तो रहे। एग्जाम्पल दिमाग में उतारने के लिए। अव्वल तो तलाक न दे, ट्राई एंड अगेन टू एडजस्ट देमसेल्व्स। एक तो ये कोशिश करे, अगर बिल्कुल ही एंटी है, औरत एंटी, मर्द है, मर्द एंटी, और डाइवर्स ही एक रिजल्ट है, तलाक ही इसका हल है, तो वो भी सोच एक महीने में एक, और वो महीना कौन सा हो जिसमें वो पाक हो। पाकी ने दे दिया ना, तो अब फिर उस पर हैज गुजरे, फिर दूसरी पाकी मिले तो दूसरा तिलाक, फिर तीसरी पाकी मिले तो उसे तीसरा तिलाक। इस सूरत में अगर तुम जज्बे में और बेबुनियाद किसी ने कान भर दिया है और तुम दे बैठे हो, तो 2 महीने में रिजल्ट आउट हो जाएगा, रजई हो सकती। लेकिन तीनों तिलाक देने के बाद फिर रजत फिर तो वही उसी वो हाल हुआ कि 303 से तुमने किसी चिड़िया को मारा और 3 गोली मारी, उसके न पर पता चल रहे कहाँ है, न गोटियां पता चल रही, न उसका पर पता चल रहा। तो अगर उसके साथ बिल्कुल मिला न रखे तो वापस लाने का कोई तरीका है क्या? तीनों दे दिए? नहीं, एक ही दिया हो अगर, हाँ, तो वापस लाने का बैठ करके आपस में वापस कर ले, कर सकते। हाँ हाँ। ये बात दरअसल ऐसी है, मैं इसके पीछे वाकया नहीं जानना चाहता। नहीं जी, मैं बात दरअसल सिर्फ ये मैं खुद की बात कर रहा हूँ कि ऐसा वाकया गुजरा था और कुछ बात ऐसी हुई थी। मैंने कहा कि तलाक के जो मसले हैं जो मैं इस तरीके से जानता हूँ जिस तरह आपने बताया है, लेकिन किसी को गैर समझ में आ गया होगा, पूछा था तो मैंने नहीं, शुक्रिया। इन 3 months अल्टरनेट, एक महीने में दे। अब ये समझ में बात आती है ना, अगर अपन जज्बे में दे रहे हैं ना तो फिर बिल्कुल दूसरा तिलाक नहीं देंगे। 1 महीना के गए थे ना, 1 महीने में मियाँ साहब कितने ही गर्म हो, समर वेकेशन का कितना ही घबराहट, वो बिल्कुल 1 महीने में ठंडे हो जाएंगे ना, और उसके भी होश दुरुस्त हो जाएंगे। अब ये एक ही पड़ा है, अगले महीने में दूसरा आने वाला, तो दोनों एडजस्ट कर लेंगे जल्दी से। क्या इस्लाम बड़ा नेचुरल है, चांस औरत को हर वक्त चांस देता और मर्द को भी चांस देता, मगर हम यूटिलाइज नहीं करते। क्या करते हैं, अपना पावर एक बार की, 3 बम तुम्हारे हाथ में, एक मारो तो घर गिरेगा, तीनों मारो तो घर गिरेगा, लेकिन सोचो यार फिर तुम खुद बना भी नहीं सकोगे अगर एक मार दिया, एक मारो ताकि दीवार तो उठ सके। भाई डराना ही है, एक मार दो, डराना है उसको, धमकाना है, तीनों क्यों मार देते हो? क्या वो गलत बात नहीं करना चाहिए। यहाँ हजूर है, हाजिर है, प्रेजेंट है, इसकी कोई कुरान शरीफ से आयत से है या कुछ? इसको तो हमारी तकरीर हो चुकी है, बहुत मुफस्सल भी है। वो मसले हाजिर और नाजिर जो है हुजूर के बारे में, हुजूर की चंद सिफतें हैं, चंद सिफतें हैं, कुछ कुरान से साबित है। कुरान से जो साबित है अगर कोई उसका इनकार कर दे तो काफिर है। कुछ सिफतें हदीस से साबित है, कुरान से नहीं। कुछ खुदा के बारे में भी ऐसा है, क्या इबादतों के बारे में भी, मसलन मुंह धोना, वजू के लिए हाथ धोना, मसा करना, पैर धोना, कुरान से साबित। कुल्ली करना, नाक में पानी डालना और हाथ धोना, ये हदीस से साबित। अमल तो हम दोनों के करते हैं, बराबर ना। नमाज पढ़ो, ये कुरान से साबित। काय वक्त पढ़ो, हदीस से। नमाज फर्ज है, कुरान से साबित। कैसे पढ़ो, है नहीं कुरान। तो कुछ चीजें इस्लाम की कुरान से साबित हैं, कुछ हदीस से।
حدیث سے جو نہیں مانتا وہ دالو مدل ہے، گمراہ گر ہے۔ کچھ باتیں ہمارے جلیل القدر عظیم الشان مجلس بڑے بڑے علماء کی تحقیقات سے ثابت ہے، ان کی ریسرچز جو ان کے جو انہوں نے جو جس سمجھ لیجیے پی ایچ ڈی کیا ہے، جو انہوں نے ریسرچ کیا ہے، ان کی ریسرچ سے کچھ ثابت ہے۔ اس کا نہ ماننے والا محروم، بدقسمت، بھٹکا ہوا ہے، اتنے بڑے بڑے عالموں کی بات نہیں مانتا۔ تو 3 درجے ہو گئے نا۔ حضور صلی اللہ علیہ وسلم چشم دید گواہ ہیں، یہ قرآن سے ثابت ہے۔ کائنات کو پوری دنیا ان کے سامنے ایسی ہے جیسے ہاتھ کی ہتھیلی میرے سامنے، یہ حدیث سے ثابت ہے۔ اور حضور صلی اللہ علیہ وسلم کو حاضر ناظر کہنا صحیح ہے، یہ محققین سے ثابت ہے۔ 3 کلاس ہو گئے نا۔ تو جو یہ کہتا ہے کہ حضور حاضر اور ناظر ہیں، وہ محققین کی بات کہہ رہا ہے۔ جو یہ کہتا ہے کہ حضور کے علم میں پوری کائنات ہے اس لیے کہ ہمارے علم میں پوری ہتھیلی ہے، تم اپنی ہتھیلی دیکھو، کھولو، کچھ چھپا ہے اس سے؟ اب جب دنیا رسول کے لیے ہتھیلی ہے تو کچھ چھپا؟ یہ حدیث سے ثابت۔ اور رسول شاہد و گواہ ہیں، یہ قرآن سے ثابت۔ یا ایھا النبی انا ارسلناک شاہدا، شاہد بنایا، گواہ بنایا، اور گواہ کے لیے حاضر اور ناظر ہونا ضروری۔ تو ہم یہ کہتے ہیں کہ ہمارے تمام معمولات، ہمارے تمام ایکٹیویٹیز، بلیک برن میں جو کچھ ہم کرتے ہیں، رسول اس پر مطلع کیے جاتے ہیں۔ تو گویا وہ حاضر ناظر ہی ہے۔ یعنی ایک آدمی جیسے مدنی میاں یہاں نہیں ہے، اب اپن کچھ بھی کرتے وہ نہیں نہ جانتے، تو گویا وہ حاضر ناظر نہیں ہے۔ لیکن اگر جانتے، وہیں سے دیکھ رہے ہوتا تو جیسے حاضر ناظر ہو۔ تو آدمی نالج کے لیے بھی حاضر ناظر بولتا ہے۔ اچھا بتاؤ، خدا یہاں حاضر ناظر ہے؟ کہاں ہے؟ جانتا ہے نا اس کو؟ کہیں موجود ہے؟ موجود، چلو پکڑا جائے۔ ایسے کچھ باڈی کے ساتھ تو نہیں نا؟ معاذ اللہ۔ حاضر کے لیے جسم چاہیے کہ نہیں؟ حاضر وہی ہوگا جو جسم رکھتا۔ ناظر کے لیے نظر چاہیے، خدا کو نظر ہے، آنکھ ہے، خدا کو جسم ہے، پھر وہ کہتا حاضر ناظر۔ پتا چلا کہ حاضر ناظر ہونا یہ مخلوق کی صفت ہے، خالق کی نہیں۔ پھر ہم خدا کو حاضر ناظر کیوں کہتے ہیں؟ اس لیے کہتے ہیں کہ ایوری تھنگ از اوپن بیفور مائی ہولی گاڈ۔ خدا، پاک خدا کے سامنے سب چیزیں کھلی ہوئی ہیں، کوئی چیز اس سے چھپی نہیں، وہ بالکل ہی حاضر ناظر سمجھو۔ ورنہ حاضر اور ناظر کا جو ڈکشنری میں جو معنی ہے وہ خدا کے لیے فٹ نہیں۔ حاضر کے لیے باڈی چاہیے۔ کورٹ کے اندر جب گواہ پہنچتا ہے، دوسرے پوچھا جاتا تم حاضر تھے؟ ادھر گھٹنا استھل پر اپستھت تھے؟ اپستھت نہ تھی، گیٹ آؤٹ۔ موجود نہیں تھے تو گواہی دینے آئے ہو؟ ایک اندھا اگر جائے وٹنس باکس میں بولے کہ اپن دیکھے ہیں عبد الرحیم نے آدم پٹیل کو مارا تھا، اور اندھا ہو، مانی چاہیے کہ اس کی گواہی؟ اب جب تو اندھا ہے تو تجھ کو کیسے معلوم کہ عبد الرحیم نے مارا تھا؟ ناظر ہونا چاہیے۔ تو گواہ کا حاضر ہونا بھی ضروری، ناظر ہونا بھی ضروری۔ اور قرآن کہتا ہے انا ارسلناک کا شاہدہ، ہم نے تمہیں شاہد بنا کے بھیجا ہے، گواہ بنا کے بھیجا ہے۔ تو حضور جب ساری دنیا کی گواہی دیں گے، سارے انبیاء کرام کی صداقتوں کی گواہی دیں گے، تو چشمدید گواہ نہیں ہوئے تو گواہی معتبر کیسے ہوگی؟ آنکھوں دیکھا گواہ چاہیے، آئی وٹنس چاہیے، آئی وٹنس۔ مائی ہولی پروفٹ از آئی وٹنس اکارڈنگ ٹو قرآن۔ جب وہ آئی وٹنس ہیں تو پریزنس از نیسسری فار آئی وٹنس، موجودگی ضروری۔ کیا؟ تو ہم یہ نہیں مانتے کہ خدا معاذ اللہ ہمارے گھر میں ہمارے ساتھ اس جگہ سے پاک ہے۔ وہ خدا کو کسی جگہ فکس کر دینا ہندوؤں کی ذہنیت ہے، اس مندر میں خدا ہے۔ یہ عیسائیوں کی ذہنیت ہے، اس چرچ میں خدا ہے۔ نہیں، ہمارا خدا المائٹی ہے، بلا شکل و صورت ہے، اس کی کوئی شکل و صورت نہیں ہے، انانت ہے، نراکار ہے، سنسار میں ہے،
और क्या गुजराती में बोलते हैं, और असीमित है। कहते हैं हाजिर और नाजिर, इस बुनियाद पर कहते हैं। देखो एक मिसाल और देता हूं, हाशमी यहां मौजूद है ना, तुम देख रहे हो। अब अगर मौलवी साहब, मौलवी नियाज साहब ये साबित करें कि हाशमिया यहाँ नहीं है, बाहर ले जाकर तुम तो इधर आओ और ले जाए मानो हाशमिया नहीं मौजूद है, तो कैसे मालूम? कुरान से साबित करूंगा तो आप मानोगे? मैं यार तुम कुरान गलत बता रहे हो, मैं खुद देख के आ रहा हूँ। क्या कुरान में नहीं ऐसा हो सकता? अरे अपन देख के आए हैं। तो क्यों थे? तुम यहाँ हाजिर हो ना, हाजिर हो, अपनी आंख से नाजिर हो, नजर से तुमने देख लिया, जिस्म के साथ मौजूद होने के कारण तुमने मुझको महसूस किया। अब अगर मौलाना नियाज बाहर कुरान से साबित करें तो तुम ये समझोगे कि कुरान का मिसयूज है, ये कुरान को गलत इस्तेमाल कर रहे हैं। अरे अपनी आंख से हम देख कर रहे हैं। मेरी मौजूदगी का जो इल्म तुमको है, मैं यहाँ हूं, ये जो ज्ञान तुमको है, ये तुम्हारा यकीनी है ना, अकट है, तू काट नहीं सकता। क्यों अकट है? क्योंकि तुम यहाँ हाजिर और नाजिर हो। अगर तुम बाहर ही रहते और यहाँ ना मुझे देखे होते और ये बाहर समझाते हाजमिया नहीं तो शायद मान लेते। क्यों? तुमने देखा नहीं। तुम्हारा तो हाजिर नाजिर होने से क्या फायदा होता है कि जो इल्म होता है वो यकीनी होता है, शंका नहीं होता उसमें। हाजिर और नाजिर होने के बाद तुमने मुझे अपनी आंख से देख लिया, तुमको शंका नहीं। तो मेरे अल्लाह के इल्म में कोई शंका नहीं है, मेरे अल्लाह के इल्म में कोई डाउट नहीं, कोई शुबहा नहीं, गोया हाजिर नाजिर है। अल्लाह इस तरह से नहीं हाजिर नाजिर है जैसे अपन हाजिर नाजिर है, जिस्म के साथ और आंख के साथ। जो ऐसा मान लो मुशरिक हो जाएगा कि खुदा को जिस्म है और माज़अल्लाह आंख है। लेकिन हुजूर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के बारे में हम इसी तरह से हाजिर और नाजिर का मफ़हूम रखते हैं। जैसे एक सूरज हिंदुस्तान में भी है, हिंदुस्तान में है ना। गुजरात वाले ताके ऊपर बोले यार ये तो गुजरात में है, यूपी वाले उसी वक्त कहते हैं यार यूपी में है, बिहार वाले कहते हैं नहीं बिहार में है, बंगाल वाले कहते हैं बिहार बंगाल में है। एक सूरज बंगाल में भी है, बिहार में भी है, यूपी में भी है, महाराष्ट्र में भी है, गुजरात में भी है, सौराष्ट्र में भी है, आंध्रा में भी है, केरल में भी है, तमिलनाडु में भी है, पांडिचेरी में भी है, उड़ीसा में भी है, पंजाब में भी है, दिल्ली में भी है, हरियाणा में भी है। एक सूरज 22 स्टेट नहीं आधी दुनिया में दिख रहा है एक ही वक्त में। हम तुमसे पूछते हैं ये एक दुनिया का सूरज एक जगह रहकर लाखों मुल्क, हजारों मुल्कों में दिखाई पड़े, कोई आश्चर्य नहीं होता तुमको? वो नबूवत का आफ्ताब एक जगह रहकर अगर बेशुमार जगह दिखे तो कौन सी हैरत की बात? क्यों? इस सूरज को तो उसने पलटाया है और अपनी ताकत दिखाया है कि मैं इससे बड़ा सूरज हूं। ये हाजिर नाजिर का मफहूम की एक अनेक जगह जलवा, एक अनेक जगह जलवा, एक सूरज अनेक जगह दिख रहा है, आफ्ताबे नबूवत अनेक दिलों में आबाद है, लगता है हाजिर और नाजिर। ये हाजिर नाजिर का मफहूम। ये थोड़े जहां जहां हम जाते पीछे पीछे मेरे रसूल है। हमारी तमाम एक्टिविटीज, हमारे तमाम मामूलात, हमारा दरूद का पढ़ना, हमारा सलाम का भेजना, हमारी नशिस्त बरखा, सब आकाए दो जहां की निगाहों के सामने। ये किस लिए? कि मैं दुनिया को इस तरह से देखता हूं जैसे अपनी हथेली। हथेली को देखने से, इस तशबीह का ये भी मतलब हो सकता है हथेली को देखने से मुस्तकबिल बताया जा सकता है। मैं मुस्तकबिल नहीं बताता, लेकिन तुम लकीरों के मुहताज हो। लेकिन तुम लकीरों को देखकर बताते हो, मैं तकदीरों को देख के बताता हूँ। नबी तकदीर देख के बताता है, एक नजूमी लकीर देख के बताता है। लकीरें बदली जा सकती हैं, रसूल जब नहीं बदलेंगे तकदीरें तो कहाँ बदलेंगे? मेरे रसूल की निगाहें उम्मत की तकदीर पर है और एक पामिस्ट की निगाहें उसकी लकीर पर है। तो पामिस्ट के कैलकुलेशन गलत हुआ तो रिजल्ट गलत हो जाएगा, लेकिन नबी का कैलकुलेशन नहीं होता, वो तो टीचिंग ऑफ गॉड है। तालीम मैंने दी है तुमको, नबी जो तुम नहीं जानते थे मैंने सिखाया। तो अल्लाह इज टीचर ऑफ होली मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। खुदा जो है वो पढ़ाने वाला। अब भैया उस्ताद अगर मामूली हो तब तो भाई हो सकता है कि नॉलेज कुछ कमजोर हो, हाशिमिया के पास इल्म क्यों नहीं, कहीं वो उस्ताद बड़ा खराब। हम लोग ऐसे ही
क्या? लेकिन अगर हमारा उस्ताद स्ट्रांग है ना, तो अगर हम कुछ शरारत भी करते हैं तो समझा ले जाएगा। और यहाँ तो आलम ये मियाँ खुदा पढ़ा रहा, जो पढ़ाता भी और सलाहियत भी दे रहा है पढ़ने की, लेकिन खुदा ही का काम है सलाहियत देना। खुदा ही का फजल है कि किसी को ताकत दे समझने की। अच्छा, खुदा अपने शागिर्द को पढ़ाए, अब बिना सलाहियत दिए पढ़ाएगा? हमारा टीचर तो हमारे पीछे पूरी जान लड़ा देता है कि ये फेल ना होने पाए, मतलब अपना करियर खराब होगा, उसकी तनख्वाह पे असर पड़ेगा, जान लड़ाएंगे। उसको अपनी तनख्वाह से मोहब्बत है, इसलिए जान लड़ाए। और खुदा को अपने रसूल से डायरेक्ट मोहब्बत है, और खुदा के एक इशारे पर कायनात का निजाम बदल सकता है। जो चाहे अपने महबूब को कुव्वत और सलाहियत अता फरमाए। किसी के बाप का इशारा है कि अल्लाह ताला अपने महबूब को देने में दारुल उलूम देवबंद से मशवरा लेगा? तुम्हारी क्या राय है? मैं अपने लड़के को खिलाऊं पहनाऊं तो क्या पड़ोसी से पूछूंगा अपने लड़के को क्या खिलाऊं? अरे मेरा प्यार, मुझको अल्लाह ने 2 लाख पाउंड दिया है, अपने लड़के को कुछ भी खिलाऊं पिलाऊं, पड़ोस से मशवरा लेंगे हम। What do you say about my son? कौन सा कपड़ा पहनाऊं, कौन सा खाना खिलाऊं, खिचड़ी खिलाऊं कि पुलाव खिलाऊं, बिरयानी? कुछ नहीं, अल्लाह ने हमको दे रखा, हम अपने लड़के को क्यों प्यार है। अच्छा, जबकि हम मजबूर हैं 2 लाख से ज्यादा नहीं, तब तो इतने हौसले हैं 2 लाख पाउंड, 2 लाख भी तो हद है ना, वो भी तो खत्म हो जाएगी। हमें खुदा की अता और खुदा की ताकत की कोई हद है? तो जब हद वाले बेपनाह अपने महबूब पे खर्च करते हैं, लड़का महबूब हो या बीवी महबूब हो या माँ, जिससे भी प्यार वो महबूब है, जब हम अपने महबूब पर महदूद हो करके अपनी कुव्वत भर खर्च करते हैं, वो तो लामहदूद कुव्वत वाला है, वो देने पर आ गया तो क्या जिब्रील अमीन से मशवरा लेगा, सिद्दीक अकबर से पूछेगा? जब उसने नबियों से नहीं पूछा देते वक्त, मौलवियों से क्या पूछेगा? अपने महबूब को देते हुए तो उसने नबियों से नहीं पूछा कि क्या दूं क्या ना दूं, कह दिया दर्जा, सबके बारे में तो कह दिया कि देखो हमने किसी से कलाम किया, किसी को ये दिया, किसी को, और इनसे कह दिया तुमको दर्जों बना किया जाओ। अच्छा, दर्जा नहीं बता इसलिए कि समझ ही नहीं सकते तो बतावे क्या? अरे अगर अल्लाह बताए भी तो हम समझेंगे। जो रसूल का ओरिजिनल पोस्ट है, रसूल की जो एक्चुअल पोस्ट है, जब वो हमारे समझ से ऊंची है तो हमें बताई क्यों जाए? एक बच्चे को आप साइंस पढ़ाओगे, अगर 2 साल का बच्चा है, माँ के गोद में क्या क्या कर रहा है, तो उसको साइंस पढ़ाओगे बैठ के? अरे अभी तेरे अंदर साइंस समझने की सलाहियत ही नहीं। नबी की पोस्ट और आप जैसे नाबालिग लोग, यानी हम लोगों की कोई अकल है, कोई इल्म है? दुनिया में हमने इल्म गढ़ा है, दुनिया में पढ़ा है, खलास। और ये तो खुदा से पढ़ के आ रहा है ना, इसकी पढ़ाई को कौन पा सकता है? और इन उल्लू कहीं उनको अनपढ़ गई थे। अच्छा, खुद मदरसे में पढ़ लेते हैं तो आलिम बन जाते हैं, और रसूल अल्लाह से पढ़े अनपढ़ गए, उम्मी माने अनपढ़। यानी जो खुदा से पढ़ के आवे वो अनपढ़, जो मौलवियों से पढ़ ले पढ़ा लिखा। मुझको हैरत तो ये होती है कि जो मुरीदों से पढ़ ले, मेरे मुरीद से कोई पढ़े तब तो वो पढ़ा लिखा है, मुझसे पढ़े तो जाहिल है। कमाल है। तो कम ऑन कंक्लूजन, कहाँ से बात शुरू हुई थी कि ये जो है मफहूम ये कि खुदा हाजिर और नाजिर है, उसका इल्म यकीनी है। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हाजिर नाजिर है, उसकी उपमा हमने दी समझाने के लिए कि ये नहीं कि अपने जिस्म के साथ यहाँ मौजूद है। अच्छा, आ सकते हैं, हमारी बातों को सुनने के लिए आ सकते हैं, ये देखना जरूरी नहीं हमारा। उसी को मैंने कब्र में कहा था कि साहब ये मेरी समझ में बात नहीं आती, तकरीर करते हो, मैंने कहा था यार सुविधा, आप कब्र में तो सबको दिखाई पड़ते हो, इन मिलाद में क्यों नहीं दिखाई पड़ते अगर आते हो? देखिए, हमारा अकीदा ये भी नहीं है कि हर मिलाद में आना जरूरी, रसूल पे जरूरी कुछ नहीं भैया, तो उनका फजल है, करम है, आवे ना आवे तो अपन क्या दर्द लोग है, इतना पावर है। हाँ, घसीट सकते हो, सिद्दीक अकबर का दर्द लाओ, सीधे दिल में आ जाएंगे, खट से आ जाएंगे। दिल के आईने में है तस्वीरें यार, जब जरा दिखाई देख ली, वो सोच तो लाओ, वो दर्द लाओ जो इश्क के लिए जरूरी है, जुदाई नहीं। लेकिन आ जाए वो तो ये उनका करम है। क्या पीर साहब को तो हम रोज ला नहीं पाते, जब अपनी तबीयत से आते हैं, गुजारिश टाइम पे टाइम, अगर 2 बजे बैठ जाए नहीं, अब अच्छा मूड आ गया तो बेबुलाए चले आते हैं, उनका करम है। क्या करम है ना उनका।
तो नबी आ गए महफिल में, करम है, नहीं आए तो अपन क्या कर लेंगे? खुदा बख्श दे, करम है, नहीं बख्शेगा और डाल दे जहन्नम में, तो तुम क्या कर लोगे मौलवी इब्लीस? इब्लीस की तो बख्शिश ही नहीं मौलवियों में से किसी गुनहगार को न बख्शे। काफर की तो बख्शिश का सवाल नहीं, लेकिन ये कि किसी गुनहगार को न बख्शे, क्या कर लेगा? अल्लाह ने सजा दे दी, अदल है उसका, ये उसका अदल है। और नहीं सजा दी, छोड़ दिया, जाओ जन्नत में, ये उसका फजल है। वो अदल वाला भी है और फजल वाला भी है, पावरफुल है। तो मैंने एक सवाल किया कि या रसूल अल्लाह, आप मीलाद में क्यों नहीं दिखाई पड़ते और कब्र में दिखाई पड़ते? जवाब भी दिया, ये दोनों जगह हमारा इम्तिहान है, क्योंकि हम इस दुनिया में आए हैं इम्तिहान देने के लिए, और जब मर गए भाई इम्तिहान का पीरियड खत्म है। अब दुनिया में क्या क्या किया उसका इम्तिहान जो है कब्र में शुरू हो जाएगा। तो अकॉर्डिंग टू ईमान रहा तो सही जवाब, ईमान नहीं रहा तो एकदम हा ला अंदरी, फिर दूसरा कोई रास्ता ही नहीं। तो मैंने ये कहा असल में अल्लाह ताला ने इन दोनों की जानिब से ये हमारा इम्तिहान है, जबरदस्त टेस्ट किया जा रहा है। सुनो, हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कब्र में दिखते हैं और मीलाद में नहीं दिखते, ये दोनों जगह इम्तिहान है। मीलाद में इसलिए नहीं, मीलाद में नहीं दिखाई पड़ते और कब्र में दिखाई पड़ते हैं। कब्र में इसलिए दिखाई पड़ते हैं, देखे उम्मती पहचानता है कि नहीं। कब्र में इसलिए दिखाई पड़ते हैं कि देखें उम्मती पहचानता है कि नहीं, और मीलाद में इसलिए दिखाई नहीं पड़ते कि देखें उम्मती मानता है कि नहीं। अब पता क्या चला? जो यहां मानता है वहां पहचानता है, जो यहां मानता नहीं वहां पहचानता नहीं। हुजूर तशरीफ लाना चाहे बिल्कुल मुमकिन, कैसे मुमकिन? वो तो मदीने में लेते हैं और कैसे कब्रस्तान में आ जाते हैं इंग्लिस्तान के। तो जो इंग्लिस्तान के कब्रस्तान में आ सकता है वो अपने उम्मती के मकान में नहीं आ सकता। बिना वीजा आ जाती है। हाँ, वो मैं बोला हम लोग भी एक मुल्क से दूसरे मुल्क में जाते हैं तो नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट हो, पासपोर्ट हो, वीजा, मेरे रसूल आते हैं तो इनको पता भी नहीं चलता। विल्सन के बाप को भी खबर नहीं, ऑफिस वालों को हवा भी नहीं लगती। इसलिए कि जब मजबूर आता है तो हुकूमतों से पूछता हुआ आता है, और जब मालिक मुख्तार आता है तो किसी से पूछने की जरूरत नहीं। हाँ, मर जाते हैं उसके लिए कोई हिसाब किताब नहीं है, तो सवाल ही नहीं है ना, अपने में सवाल नहीं होता। मोमिन होना जरूरी, सवाल नहीं होता। जुमे के दिन मरने वाले सब रमजान शरीफ में मरने वाले, सवाल ही नहीं। जब सवाल नहीं होगा तो अज़ाब नहीं होगा, इम्तिहान नहीं होगा तो फेल कैसे होगी? फेल होने के लिए इम्तिहान होना जरूरी है। ये काफी पास हो, जिस साल इम्तिहान ना हो सब पास हो। बस दुकान बंद, जो दे दिया। पीर का अगर इंतकाल हो गया है तो दूसरे से बैत को तरीकत में भी जायज है, उसको तालीफ से कहते हैं। जो इस सूरत में हुई कि एक पीर से तबीयत हट गई, हट जाने के बाद फिर उससे बैत हासिल कर जाती है। इसलिए जिसको पीर बनाए दिल से बनाए, जुबान से न बनाए, और फिर महरूम हो जाता है। अगर किसी सही पीर, मतलब सुन्नी सही अकीदा को उसने पीर बनाया, या ये कि उसने एक पीर बना लिया था, बाद में पता चला कि ये सुन्नी मसलक से हटा हुआ है, तो दूसरा पीर किया, तो दूसरा पीर नहीं हुआ, वो पहला पीर, वो पहले ही वाला गला, वो शुमार नहीं होगा। वो शुमार कैसे शुमार होगा? बेनिकाह की आप औरत घर में रख लो तो शुमार होगी बीवी, चाहे आप बीवी समझो, आपके समझने में क्या होता है? शराइते निकाह नहीं पाई गई तो बीवी नहीं हुई, ऐसी शराइते इस्लाम नहीं पाए गए तो वो पीर नहीं हुआ। आपकी गलत फहमी हुई, आपका पीर नहीं हुआ, मिसअंडरस्टैंडिंग हुई। तो मिस तो खतरनाक चीज है ये, उतना मिस्टर खतरनाक नहीं है जितना मुरीद होना चाहिए।
मुरीद होने से फायदा ये है कि मुरीद उसी से हो जिसे दिल, घर, मकान, जायदाद तमाम चीजें सौंप दे। उससे फायदा ये होता है कि दीन का सारा मामला जब आप उससे रखोगे तो जब तक तुम्हारा पीर गुमराह ना हो तुम नहीं होगे, इसलिए कि तुम्हारा अकीदा वही होगा जो तुम्हारे पीर का। तो तुमको गुमराह करने के लिए जरूरी हुआ कि तुम्हारे पीर को गुमराह किया जाए। इस तरह से सेफ हो गया ना। यानी अगर बैंक में तुम रुपया रख दो तो तुम्हारा रुपया उसी वक्त लूटेगा जब बैंक लूटा जाए, और जेब में है तो कोई भी पिक पॉकेट काट लेगा। तुम्हारा पाउंड 100 पाउंड पॉकेट में है तो कोई भी काट लेगा, बैंक में है तो उसी वक्त लूटेगा जब पूरा बैंक लूट जाए। अगर तुम्हारा अकीदा, तुम्हारा ईमान बस तुम्हारे ही पॉकेट में है तो कोई भी काट ले जाए, लेकिन अपना ईमान और अकीदा पीर के बैंक में रख दिया तो जब पीर लूटेगा तब लूटेगा वो। एक सेफ्टी है, और सेफ्टी तो अच्छी चीज है, क्योंकि जो वो कहेगा वही तुम्हारा अकीदा होगा, तो सेफ हो गया ना। या गिर मुहकम गिर हो गई ना, तुमने एक को पकड़ा, मजबूती से पकड़ा। आप इधर आलतू फालतू मौलवियों की एक नहीं सुनोगे, और जो कान में बात पड़ जाएगी तो कंसीडर करोगे अपने पीर से, व्हाट डू यू से अबाउट दिस मैटर। हम रसूल को ऐसा समझें कि ना समझो, जब यार बिल्कुल समझो, तो मौलवी को ठुकरा दोगे। तो ये सेफ्टी हो गई ना। और अगर तुम खुद फैसले की ताकत रखते हो, अपने अकीदे और ईमान की हिफाजत की भरपूर सलाहियत रखते हो, नहीं जरूरत है, कोई बात नहीं। तुम दूसरों के लिए खुद पीर हो गए, अब तुम्हें पीर बनाने की जरूरत। लेकिन फिर भी आलिम ही तो हुए ना, आरिफ नहीं हुए। उस दर्जे के लिए पीर बना लो। आरिफ हो गए तो कुतुब तो नहीं हुए, उस दर्जे के लिए बना लो। कुतुब भी हो गए तो गौस तो नहीं हुए। उस फॉर मोर प्रोग्रेस और तरक्की के लिए। कॉमन हो तो मोमिन बनने के लिए पीर बना लो, मोमिन हो तो सालेह बनने के लिए पीर बनाओ, सालेह हो तो आफ्ताब अगवास बनने के लिए। जैसे मैं अपनी मिसाल दूं, मैं मौलवी हूं, अपना अकीदा मजबूती से, फिर मुझको पीर की क्या जरूरत, बस इसी नीयत, इसी उसमें रूहानियत के लिए। शरीयत समझ में आ गई, रूहानियत आ जाए, इसमें किसी की गुलामी से वाबिस्ता हो जाओ। अब हम रूहानियत के मुतालिक लेते तो सबसे हैं, कंसीडर पीर से करते हैं, करें कि न करें, बढ़े कि न बढ़े, तो वो हमारी नाप तौल करते हैं, सलाहियत देखते हैं, फिर एक बात रिकमेंड करते हैं, ऐसा ये करो, ये वजीफा पढ़ो, ये चिल्ला करो। और हर एक से हम लेते रहे तो कोई हमारी हैसियत समझे, कोई न समझे, कोई ये बताए दे, कोई एक डॉक्टर पकड़ो, तबीयत से इलाज कराओ। सुबह को किसी की टेबलेट लिया, शाम को किसी से मिक्सचर लिया, दूसरे दिन किसी से इंजेक्शन लिया तो गया मरीज। यह गिर मौका। हिफ्जाने सेहत के लिए डॉक्टर चाहिए, हिफ्जाने ईमान व अमल के लिए पीर चाहिए। सेटिस्फैक्शन